अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अचण साईं जेके असांजा लाफ्टर हाउस जा नाज़रीन आहिनि उन्हनि सभिनी खे धरती टीवी सथे तरफ़ां लाफ्टर हाउस जी पूरी टीम जे तरफ़ां दिलि जी गहराइनि सां ईद मुबारक। नाज़रीन, हिन लाफ्टर हाउस ईद स्पेशल जे लाइ असां सां ताउन कयो आहे ल्यू बिस्किट ठाहिण वारनि ऐं ल्यू बिस्किट वारनि जो चवणु आहे जेको उन्हनि जो कैंडी बिस्किट आहे, एॾो ज़बरदस्त बिस्किट आहे। उन में आहे कैरेमल, वाइट शुगर ऐं ब्राउन शुगर जी मिठाण जेका बणाए थी हिन खे ख़ासि। जी हा, हिकु ख़ासि मिठाण आहे कैंडी बिस्किट में। इन लाइ त सभु चवंदा आहिनि जेका मिठाण कैंडी बिस्किट में आहे उहा कंहिं ॿिए में किथे। ऐं अॼु असां माशाल्लाह साईं तक़रीबन महीने ॾेढ खां पोइ हाज़िर थिया आहियूं ऐं मुल्क में लॉकडाउन लॻो पिया ऐं लॉकडाउन लॻो पियो ऐं असां आज़ादु थी विया आहियूं। पोयां वक़्तु खाली आहे। पोयां हल चवंदो हुउमि छा त ख़ल्क़ आई आहे, उहो मुंहिंजो जुमिलो ई विञाए छॾियो आहे। हाणे चवणो थो पए हल ख़ल्क़ अलाए काॾे हली वई। पर एहतियात लाज़मी आहे, जीअं त हुकूमत बि सुठा उपाउ वठे पई। सिंध हुकूमत ख़ासि करे पूरी दुनिया में हुनजो नालो थी वियो आहे। साईं मुराद अली शाह असांजो वज़ीर आला जेको आहे ॾींहं राति महिनत करे बाक़ाइदे कोरोना खे भॼाइण जी वॾी कोशिशि कई। पर असांजो जेको आवाम आहे माशाल्लाह उन्हनि वरी ईद राति बाज़ारुनि में निकिरी करे कोरोना खे तौबा करे भॼाइण ते मजबूर करे छॾियो। कोरोना वायरस बि चवंदो हूंदो कहिड़ी क़ौम वटि मां आयो आहियां, उनखे ख़बर ई न हुई त कहिड़ी क़ौम आहे। माशाल्लाह असां उहे क़ौम आहियूं तारीख़ में लिखिया वेंदासीं त जॾहिं अञा 20-22 माण्हू फोत थिया हुया त लॉकडाउन लॻी वियो, ईअं सम्झो ॼण कर्फ्यू लॻी वियो हुयो शहर में सॼे में। ऐं जॾहिं 3-4 हज़ार माण्हू मरी विया त वरी बाज़ारुनि में रश थी वई। तॾहिं कौम कोरोना खे लिफ्ट ई न कराई आहे। लिफ्ट ई न कराई, आख़िर उहो वीचारो वायरस जेको आहे त बेस्तो थी मरी वियो। असां वटि इहा बि मुबारक हुजे तव्हांखे ऐं सभिनी खे त टपाल मेज़बान प्रीमियर डस्ट असां सां ताउन कयो आहे हिन लाफ्टर हाउस शो जे लाइ। उन्हनि ॾिठो त यार होटल जेको आहे ही वॾे अरसे खां पोइ थो खुले त हिननि खे असां चांहि जी पती बि ॾियूं। टपाल मेज़बान ऐं हूअं बि टपाल मेज़बान जेको आहे इहो मेज़बानीअ जो राज़ आहे हिन में। ऐं असांजी सिंध जी सकाफ़त बि आहे ऐं रिवायत बि आहे इहा त जॾहिं बि को महिमान ईंदो आहे असां वटि घर में या ओताक में या किथे बि त उनखे कॾहिं चांहि तव्हां न पीआरी त वेंदे वेंदे गिला ज़रूरु कंदो त तॾहिं जो भलो न थिए त छो चांहि जो बि न पुछे। सो इन जे करे टपाल मेज़बान असां ते इहो माशाल्लाह वॾो इहो कमु करे छॾियो आहे, अहसान करे छॾियो आहे। पर हाणे चांहि पचाइण वारा सुठा न आहिनि, उहा हिकिड़ी अलॻि ॻाल्हि आहे। साईं ॻाल्हि इहा आहे त हे जॾहिं खां वठी असां पती इस्तेमालु कई आहे न असांखे बाक़ाइदा माना ईअं फ़ोननि ते ऑर्डर था अचनि त बाबा असांखे बि चांहि ॾेई वञो, असांखे बि चांहि ॾेई वञो। हा, ऑनलाइन होटल करे छॾियो आहे सॼो। बाबे खे कंप्यूटर सेखारियां थो पियो, 2-3 ऑर्डर त डिलीट करे छॾिया अथई। हुनजो पंहिंजो मुंहुं ई CPU जहिड़ो आहे। हलाइण ईंदी आहे मोबाइल पर जेको ऑर्डर ईंदो आहे मूंखां डिलीट थी वेंदो आहे। हा माशाल्लाह वॾी महिरबानी टपाल मेज़बान प्रीमियर डस्ट वारनि जी बि। ऐं हेॾां जेको आहे सो दुकान बि खुलियो आहे टायरनि जो। वॾे अरसे खां पोइ वीचारा ग़रीब जेके ज़ोरीअ टायर पंचर करे करे हिते पहुता आहिनि ऐं चवनि था त को पंचर ठाराइण वारो अचे असां वटि। ग़रीब माण्हू वॾा परेशान हुया हिननि ॾींहंनि में। पर असां कोशिशि कंदासीं त तव्हांजे चेहरनि ते मुर्कूं विखेरियूं असांजी जेका टीम आहे पूरी लाफ्टर हाउस जी। ऐं अॼु जेको ईद स्पेशल आहे असांजो लाफ्टर हाउस ईद स्पेशल असांजो शो आहे। हिन में वॾियूं वॾियूं शख़्सियतूं असां वटि महिमान आहिनि। ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त असांजे पाकिस्तान जी जेका धरती आहे ख़ासि करे असांजे सिंध जी जेका धरती आहे उहा ज़रख़ेज़ आहे ऐं सॼो जेको उनजो दारोमदार आहे उहो ज़रात ते आहे। इन जे करे अॼु असां लाफ्टर हाउस जे ईद स्पेशल में हिकु स्पेशल गेस्ट घुरायो आहे। तमामु बहितरीनु इंसानु, ज़रात जो वज़ीर आहे, मिनिस्टर ऑफ एग्रीकल्चर एंड सप्लाई एंड प्राइसिस। अवांजी भरपूर ताड़ियुनि में शहीद फाज़िल राहू जो फर्ज़ंद मोहम्मद इस्माइल राहू साहब। साईं मुबारक। सही महिरबानी अथई, ख़ुशि आहियो सभु ख़ैर। साईं ईद मुबारक तव्हांखे बि। तव्हांखे मुबारक हुजनि। ख़ैर सोफ़ो साईं वॾो आहे माशाल्लाह, ओॾो वॾो त न आहे जहिड़ो असेंबली में हूंदो आहे। न असेंबली वारे खां ई वॾो आहे। उहो वॾो आहे पर उहो फिरंदो आहे उते फिरे नथो। पहिरियों दफ़ो तव्हां असांजे शो में आया आहियो, तव्हांखे भलीकार चऊं था। महिरबानी। इस्माइल राहू साहब तमामु बहितरीनु शफ़ीक़ इंसानु। असां तक़रीबन इजलास ॾिसंदा रहंदा आहियूं, तव्हां बि ॾिसंदा रहंदा हूंदा नाज़रीन असांजा।
त उन्हनि में तक़रीबन साईं जेको गोड़ थींदो आहे तमामु घणो शोर थी वेंदो आहे, पर कॾहिं बि असां मोहम्मद इस्माइल राहू साहिब गोड़ कंदे न ॾिठो अथई असेंबली में। त साईं प्रोग्राम में तव्हांखे भलीकार चवंदा। अॼुकल्ह महिरबानी। साईं छा मसरूफ़ियात आहिनि? अॼुकल्ह तव्हांखे ख़बर आहे त घटि असेंबलियूं त हलनि कोन थियूं जी जी। ऐं बाक़ी ॿियो बि हुकूमती कार वहिंवार घणो त बंदि ई आहे, पर हिन वक़्तु असांजा जेके ॿ वॾा इशूज़ जेके हिकिड़ो त कोरोना वायरस जो आहे जेको सॼे मुल्क जो आहे ऐं सॼी दुनिया जो आहे, ऐं उन जे करे सॼो कमुकार सरकारी तरह जेके बि रिस्पॉन्सिबिलिटीज़ आहिनि ज़्यादातर उन ई हवाले सां आहिनि हुकूमती सतह ते, ताकी उनखे वायरस खे जेतिरो वधि में वधि आहे उहो रोके सघिजे, उनजे वाध खे उनजे फैलाव खे जेतिरो घटाए सघिजे। हिकु त उहो आहे, ऐं ॿियो वरी उन सां गॾोगॾु ई उहो बि इशू तव्हां सम्झो त को रीजनली आहे पंहिंजो जेको माकड़ आहे अॼुकल्ह, जेको वरी असांजे इंसान कोरोना मां परेशान आहिनि ऐं फसल वरी माकड़ वरी बिल्कुलु साॻी तरह साॻी सिचुएशन आहे। त उहो बि न रुॻो असांजे सूबे जो मसइलो आहे, मुल्क जो मसइलो आहे, पर तक़रीबन असांजे रीजन में ॿियनि केतिरनि ई मुल्कनि में माकड़ जो इशू हिन वक़्तु जेको आहे उहो तमामु घणो आहे। त उनजे लाइ बि असांजूं कोशिशूं आहिनि जेको असां गुज़िरियल साल खां वठी मुसलसल कोशिशि कंदा रहिया आहियूं त उनखे असीं कंट्रोल करियूं, उनखे ख़तमु कयूं। तव्हांजो हिकिड़ो इंटरव्यू ॿुधो हुयो, मां टीवी ते बि हलियो हुयो, त माण्हू पुछनि पिया तव्हां खां, साफ़ ई पुछो त माकड़ खे छा कजे, तव्हां चयो त हुनजी कढ़ाई करे खाओ, बारबी करे खाओ, ऐं उहो खाई बि वेंदी आहे, थर साइड त ॾाढो खाईंदा आहिनि माण्हू। बिल्कुलु खाई वेंदी आहे, पर उहो शायदि कुझु शहर जे माण्हुनि उन ते रिएक्ट कयो, शायदि को ही मज़ाक़ आहे या भोग आहे जी। ऐं पर मूं त संजीदगी सां इहा ॻाल्हि कई हुई ऐं हुन में को बि ग़लति ॻाल्हि बि कोन हुई। असां त नंढे हूंदे बिल्कुलु मूंखे जेतिरे क़दुरु ज़हन में आहे त असां नंढे हूंदे बि खाधी आहे, ऐं वरी जॾहिं असां माकड़ मार मुहिम ते जॾहिं गुज़िरियल साल सॼो हुआसीं पंहिंजो मुख़्तलिफ़ पंहिंजे साहिली सहराई ऐं हिननि रेगिस्तानी इलाइक़नि में, त उते तव्हां ॾिठो हूंदो त जेके पंहिंजा थर जा इलाइक़ा आहिनि उन्हनि में त बाक़ाइदे इहो जिते जिते असां टूअर ते वियासीं, विज़िट ते वियासीं, जिते असांजो फील्ड टीम्स हुयूं या ग्राउंड टीम्स हुयूं, जिते ऑपरेशन्स हलिया पिए या असांजो पारां डिपार्टमेंट जे पारां जेको कमु हलियो पिए, त उते असां जॾहिं सिचुएशन खे वॉच करण लाइ ऐं ॾिसण लाइ मॉनिटर करण लाइ वियासीं त पोइ वरी किथे बि ईंदे वेंदे कॾहिं असीं हुननि में होटलनि ते बीठासीं त उते त डिशूं लॻियूं पियूं हुननि, चइबो आहे ॿुधायो तव्हांखे कढ़ाई खाईंदा, बिरयानी खाईंदा, माकड़ जी बारबीक्यू खाईंदा, छा खाईंदा, उहो त तयारु करे हुननि ॾिनी पिए। वाह, तव्हां साईं खाधी आहे कॾहिं माकड़ जी का बिरयानी, कॾहिं को माकड़ जा तिका तव्हां खाधी आहे? मां खाधी आहे। अच्छा, तक़रीबन 1965 साल जे दौरान मां नंढो हूंदो हुउसि, तक़रीबन 8-9 साल जो माकड़ मां पकिड़े पाण उनखे बाह में पचाए खाधी आहे। वाह, हक़ीक़त शायदि हिते ई मिली वई, हिते ई मिली। ऐं हाणे असां वटि मिनिस्टर साहिबु आयल आहे त टपाल मेज़बान चांहि बि पीआरिजो। तयार आहे चांहि, दूध छो जो साईं पाण त तॾे ॾाढो भलो आहे, हींअर त ॻोठ वञी करे चए बाबा धरती टीवी वारा तॾे आहे भला न अथव। चांहि वाक़ई का सुठी बि आहे या रुॻो ईअं? साईं कोशिशि त असां कई आहे, पती त सुठी आहे, बाक़ी बाबे जे हथ ई ख़बर न आहे। चांहि पचाइण वारे ते हूंदी आहे न, हा, पचाइण वारी हूंदी आहे, खीर ते, पतीअ ते, ऐं उनखां वरी पोइ बाक़ी कमु आहे पचाइण वारे जो। तव्हां साईं फिकी पीअंदो या मिठी पीअंदो, पहिरियों इहो ॿुधायो। हिकु चमच, हिकु चमच, बिल्कुलु। घणा विधा अथईसि? कुझु बि न विधो, कुझु बि न, सही आहे, हिकु चमच विझिजो। अच्छा साईं, ईद ते तव्हां ॻोठ हूंदा आहियो, पर असांजे शो जे करे स्पेशली आयो हिते, त ईद ते त माण्हू तव्हां सां मिलणु ईंदा हूंदा घणा, त हिन सिचुएशन जे में जेका हाणे हले थी त माण्हू मुर्शिदनि एतिरे क़दुरु जो मुरीदनि खे मना करे छॾियो, ख़बरदार जो की हथ चुमिया आहिनि मुंहिंजा, पोइ तव्हां अॼु त ईंदा हूंदा माण्हू मिलणु करणु। नेचुरल ॻाल्हि आहे त ज़ाहिर आहे ईद ख़ुशी जो मौक़ो आहे ऐं उन में माण्हू हिक ॿिए सां मिट माइट अज़ीज़ दोस्त यार, त इहो पंहिंजो हिकिड़ो तहज़ीब आहे। पंहिंजो मज़हबी रिवायतनि सां गॾोगॾु जिते मुख़्तलिफ़ मज़हबी रिवायतूं हूंदियूं आहिनि, उहे हूंदियूं त बुनियादी तरह उहे ट्रेडिशन्स ऐं रिवायात उते जे इलाइक़नि मां जितां जितां मज़हब ओरिजिन थिए थो बुनियादी तरह त उहे उतां जूं हूंदियूं आहिनि, पर अॻियां हली उहे पोइ उन्हनि में जेके उते जूं जेके लोकल जेके हिकिड़ा रिवायतूं तरीक़ेकार हूंदा आहिनि उहे मिक्स थी वेंदा आहिनि। ऐं ईद पंहिंजो हाणे त तव्हां सम्झो त उहो हिकिड़ो पंहिंजे हूअं मज़हब जे अलावा बि हिकिड़ो त्योहारु आहे, अहिड़ो हिकिड़ी ख़ुशी आहे। ऐं ईद आहे जंहिंमें माण्हू पंहिंजो घरनि में ख़ुशियूं कनि था, दोस्तनि यारनि सां मिलनि था, मुलाक़ातूं कनि था, प्रोग्राम मुनक़िद कनि था, इनक़ाद कनि था, त माण्हू मिलणु ईंदा आहिनि ऐं सॼो ॾींहुं उन्हनि माण्हुनि सां ई मिलण में गुज़रंदो आहे। ईदारो ॾींहुं ख़ासि तरह सॼो माण्हू तव्हांखे अक्सर चवंदा आहिनि वोटर तव्हांखे त ईद ॾिसूं था, ईद जा चंड थी विया, इहा ॻाल्हि कोन्हे। अक्सर ॾिसंदा आहियूं असां जेके माण्हू खटी ईंदा आहिनि असेंबली कराची में ई रहंदा आहिनि, न ईअं न आहे।
नेचुरल ॻाल्हि आहे त असांजे कम जी हुयो त अहिड़ो आहे रिस्पॉन्सिबिलिटीज़ अहिड़ियूं आहिनि जंहिंजे करे डेफिनेटली असांखे थोरो टाइम कराची खे ज़्यादा ॾियणो पए थो पर ज़ाहिर आहे त असीं चाहे किथे पुॼूं कंहिं बि जॻह ते पुॼूं कंहिं बि कुर्सी ते पहुचूं कंहिं बि उहिदे ते पहुचूं पर आउं सम्झां थो त असीं जेको कुझु बि आहियूं उहो पंहिंजी पार्टी ऐं पंहिंजी क़यादत जे एतमाद खां पोइ जेको आहे उहो असीं पंहिंजे उन्हनि माण्हुनि ऐं उन्हनि वोटरनि ऐं उहो पंहिंजो जेको असांजो आहे उन्हनि जे करे ई आहियूं उन्हनि खां सवाइ त माण्हू कुझु बि न आहे ऐं तंहिंजे करे उन्हनि सां असांजो राब्तो कॾहिं बि मुनक़तइ न रहियो आहे ऐं असांजी कोशिशि हूंदी आहे त उन्हनि सां राब्ते में रहूं ऐं मुसलसल अचणु वञणु उन्हनि सां हल्के में या उनखां अलावा बि ऐं हू रहंदो आहे ऐं हूअं मुंहिंजो रूटीन इहो रहियो आहे त कोशिशि कंदो आहियां त हर आचट हींअर ई जीअं की लॉकडाउन जो ऐं इहो सिलसिलो जेको ख़ुदि गवर्नमेंट जूं इंस्ट्रक्शन्स ऐं हिदायतूं आहिनि त माण्हू जमा न थियणु खपनि ऐं माण्हू घणा हिक ॿिए सां जेको आहे सो मेल जोल न रखिजे डिस्टेंस रखिजे ऐं जेकॾहिं कंहिं ज़रूरी कम सां ॿाहिरि निकिरणो पए त निकिरिजे न त न निकिरिजे जे निकिरिजे त बि जेके हिदायतूं आहिनि सिहत खाते जूं उन्हनि ते अमल कंदे माण्हू मास्क बि पाए सैनिटाइज़र बि यूज़ करे दस्ताना बि पाए ऐं कोशिशि करे त जीअं घटि में घटि माण्हुनि सां हथ बि न मिलाए त उनखां पोइ ज़ाहिर आहे उहो अचण वञण जो सिलसिलो असां ॼाणी ॿुॾिजो वञूं था त माण्हुनि जी रश थिए थी माण्हू तमामु घणा अचनि था मना त नथा करे सघूं ऐं पोइ तव्हां वटि वरी ख़बर आहे त पंहिंजे ॿारनि में त पंहिंजो सिस्टम आहे निज़ाम अहिड़ो आहे तरीक़ेकार अहिड़ो आहे जो तव्हां नथा अवॉइड करे सघो त कंहिंसां हथ बि न मिलायो या मोहबत आहे माण्हुनि जी या उन्हनि जी कुर्ब आहे या उन्हनि जो एतमाद आहे उन्हनि जो भरवसो आहे ऐं इहो ई असांजे लाइ वर्थ आहे हथ मिलाइण में वरी ख़ुशी महसूसु कंदा आहिनि न असल में हा नेचुरल ॻाल्हि हथ मिलायो बिल्कुलु न न केतिरा ई टे टे चारि चारि हथ धोईंदा बि न आहिनि ख़ैर इहो तव्हां चई सघो था आउं नथो चई सघां इहा ॻाल्हि छो जो असीं फ्रीक्वेंटली उन्हनि सां राब्ते में आहियूं इहो थी सघे थो को माण्हू अहिड़ा की क़िस्मत सां मिलंदा हुजनि पोइ त उन लाइ इहो चई सघिजे थो त बाबा हाणे को क़िस्मत असांखे कंहिंसां मुलाक़ात थी आहे क़िस्मत असांखे कंहिंजो दर्शन थियो आहे क़िस्मत असांखे कंहिंसां हथु मिलायो अथऊं त हाणे हथ खे संभाले रखूं 2-3 महीना वारी ॻाल्हि त मां पुछां थो शुक्र जो पर हाणे त वरी हुनजो मौक़ो इहो आहे त हथु मिलाए पोइ वरी दस्तानो पाए छॾियो उन महिल ई धोई छॾियो हा त चवंदा बाबा हिनजे वायरस जे करे पायो के के माण्हू एक्साइटेड हूंदा आहिनि न घणा त जेके माण्हुनि सां क़िस्मती मिले थो त पोइ जेकॾहिं शुकुरु थियो जो भाकुर पाए नथो वञे त सॼी मिरी विझे ई न उहो माण्हू पोइ त चवंदो बाबा विझा की मां साईं सां मिली आहियां भाकुर पाए करे बहरहाल त उहो माण्हुनि सां राब्तो असांजो बिल्कुलु हूंदो आहे रहंदो आहे एग्रीकल्चर जा तव्हां मिनिस्टर आहियो कल्चर सां केतिरो एग्री था कयो ज़ाहिर हाणे एग्रीकल्चर त तव्हां सम्झो था त पंहिंजे मुल्क जी ऐं पूरे पाकिस्तान जी मैशत आहे जंहिंजो बुनियादी ढांचो सॼो उन ते इनसार करे थो ज़राइत ते ख़ासि तरह पंहिंजी सिंध जो बि इनसार जेको आहे बुनियादी तरह उहो ज़राइत ते ई आहे ऐं ज़राइत खे वॾी हिकिड़ी अहमियत बि आहे हासिलु आहे पुराणी तरह खां वठी जेको सो पाण ज़रई माण्हू आहियूं पंहिंजो मुआशिरो पंहिंजी सोसाइटी ठीकु आहे हाणे वॾा वॾा शहर आहिनि ऐं उन्हनि जो पंहिंजो हिकिड़ो आहे पर असली तरह त ज़राइत ई आहे पंहिंजी जंहिंजे करे ज़राइत जो हिकिड़ो वॾो तमामु अहम ऐं कलीदी किरदारु आहे पंहिंजी मैशत में बि ऐं जेको पंहिंजो आम माण्हू आहे बहिराड़ी जो माण्हू आहे उनजो त सॼो सिधो सो तव्हांखे ख़बर आहे त इनसार जेको आहे पंहिंजो 100% उनजो इनसार जेको आहे उहो ज़राइत ते आहे इवन पंहिंजा जेके नंढड़ा शहर आहिनि जेके तहलकनि ऐं ज़िलनि जे सिटनि जा उन्हनि जो इनसार बि कारोबार जो बि ॿियो बिज़नेस बि जेको आहे उते एग्रो बेस आहे या जेके माण्हुनि जो रूटनि जा जेके हिकिड़ियूं खापे वारियूं शयूं आहिनि उनजो बि इनसार सॼो जेको हूंदो आहे उहो पंहिंजो ज़राइत एग्रीकल्चर में कहिड़ा नवां लाड़ा तव्हां मुतारिफ़ कराया जेके जदीद दौर में हलनि एग्रीकल्चर जिते उन में काफ़ी वसैतूं आयूं आहिनि जिते एग्रीकल्चर में काफ़ी पंहिंजो नयूं टेक्नोलॉजीज़ इंट्रोड्यूस थियूं आहिनि नयूं टेक्निक्स इंट्रोड्यूस थियूं आहिनि उते उनखे वॾा चैलेंज बि आहिनि हाणे अॻे त पाण ज़राइत जो त जेको सिस्टम हूंदो हो निज़ाम हूंदो हो जीअं पुराणे वक़्तनि में त बाबा दांद जो जोड़ो आहे ऐं हर आहे ऐं पंहिंजो ॿिज जेको पोखियोसीं वरी उन मां ई 2-3 मण ॿिज रखी छॾियोसीं वरी उहो ई ॿिज पोखियोसीं हा हलाइबो त हाणे उहो त ज़मानो ऐं दौरु गुज़री वियो आहे हाणे एग्रीकल्चर खे बि हिकिड़ी तव्हां सम्झो त इंडस्ट्री वारी दर्जो हासिलु आहे ऐं जंहिंमें जेकॾहिं तव्हां महिनत कंदो उनखे मॉनिटर कंदो उन ते कोशिशि कंदो ऐं उन सां गॾोगॾु इन्वेस्टमेंट कंदो उन ते ऐं उन सां गॾोगॾु जेके जदीद टेक्निक्स आहिनि उहे तव्हां अप्लाए कंदो त उनजी रिज़ल्ट ऐं यील्ड वधीक ईंदी
त ख़ासि तरह 2-3 शयूं मिसनि असांजूं आहिनि। हिकिड़ो त जेके असांजा मेन क्रॉप्स आहिनि, मुख्य फ़सुल आहिनि, जिन में जीअं हाणे असांजो मुख्य फ़सुलु लॻे पियो हिकिड़ो वोणनि जो आहे ऐं फुटी, ऐं ॿियो हाणे सारियूं पंहिंजूं चांवर जेके उहे फ़सुलु लॻंदा। 2 कमंद पंहिंजे मुख्य फ़सुलनि में आहे, कणिक पंहिंजी मुख्य फ़सुलनि में आहे। ऐं उनखां अलावा जेके पाण वटि हिकिड़ो त इन्हनि मुख्य फ़सुलनि जी कीअं पैदावार वधाइजे, जो अॼुकल्ह जेके इनपुट्स आहिनि उन्हनि जूं जेके लागत अचे थी, या जेके शयूं एग्रीकल्चर में ॿिज, भाण, डीज़ल, बिजली या इन शयुनि जो जेको इस्तेमालु थिए थो, उहा हाणे उनजी कास्ट ऐं क़ीमत जेका आहे सा इलाही वधी वई आहे। त लागत इलाही वधी वई आहे। उन लागत खे मुंहुं ॾियण लाइ उहा कढणु, वरी पंहिंजो आबादगार खे कुझु बचे, त उहो कॉम्पिटिशन आहे हाणे बिल्कुलु। त उन में ज़्यादा में ज़्यादा मैक्सिमम पैदावार कीअं खणिजे ऐं उन ख़र्च में, त इहो हाणे हिकिड़ी जदीद हिकिड़ी टेक्निक आहे, हिकिड़ी साइंस आहे। हाणे एग्रीकल्चर खे जेकॾहिं साइंसी बुनियादनि ते न कबो, टेक्नोलॉजी जे बुनियादनि ते न कबो, ऐं जेके मुरवज पुराणा तरीक़ा आहिनि उहे ख़तमु करे ऐं नए हिसाब सां न कबो, त माण्हू हली कोन सघंदो। ड्रिप इरिगेशन सिस्टम बि मुतारिफ़ करायो आऊं अचां थो। अच्छा, उनखां अलावा ॿियो जेको अहम असांजो फ़सुलु आहे, ख़ासि करे जेके सब्जियूं ऐं फ्रूट्स आहिनि, उन में इलाही शयूं आहिनि। उन में मिसनि जीअं फार्म खां वठी शेल्फ ताईं जेका शइ आहे, उन में उनजो लाइफ जेका आहे, ख़ासि तौर ते पाण वटि जेको आम तरह न रुगो पाकिस्तान पर इलाही ॿियनि मुल्कनि में बि ईअं आहे त उनजो जेको पोस्ट हार्वेस्टिंग जेको ऑपरेशन थिए थो, यानी फ़सुल तव्हांजी सब्ज़ी या तव्हांजो फ्रूट फल जेको मेवो आहे उहो तयारु थियो, त उन में जेको उन में वेरिएशन आहे हर उनजे पंहिंजे जी, पर ऑलमोस्ट तक़रीबन उनजो 30% इहो चयो वञे थो त इहो ज़ाया थी थो वञे, यानी वेस्टेज थो थी वञे, ख़राबु थी वञे। त उहो जेकॾहिं उन में जल्दी टेक्निक हुजे, जीअं ॿाहिरि तव्हां अगरि मुशाहिदो कयो हूंदो, असां काफ़ी जॻहियुनि ते वियासीं, ॾिठोसीं बि हिन हवाले सां बि, पंहिंजे ज़राइत जे हवाले सां बि, त उते जीअं मशीनरी आहे सॼी तमामु लेटेस्ट मशीनरी आहे, जेका हर शइ जी जेकॾहिं फ्रूट आहे तयारु थिए थो त पटे बि उहा थी, उनजी ग्रेडिंग बि उहा थी करे, पैकिंग बि उहा थी करे, ऐं लोड बि उहा थी करे। त इन क़िस्म सां वेजिटेबल्स ऐं फ्रूट्स में असांजो ख़्यालु आहे त कोशिशि कयूं। उहा ज़ाहिर आहे सॼो उनखे प्राइवेट सेक्टर जे ज़रिए करिणो आहे, माण्हुनि खे पाण इंसेंटिव ॾियणो आहे आबादगार खे, फार्मर खे, त उहो उन में अचे। असांजो कमु आहे त असीं इहे शयूं इंट्रोड्यूस कयूं ऐं माण्हुनि खे इंस्पायरेशन ॾियूं ऐं इंसेंटिव ॾियूं, त जीअं फार्मर उन्हनि शयुनि ते, हा केतिरियूं अहिड़ियूं शयूं आहिनि जेके असीं सब्सिडी ते, जंहिंमें गवर्नमेंट शेयर करे थी, असीं सम्झूं था त इहे शयूं तमामु एसेंशियल आहिनि। केतिरियूं शयूं जेके अञा थियणु खपनि, करणु खपनि, असीं न पिया करे सघूं। ज़ाहिर आहे जो असांजा वसाइल जेके वसीला आहिनि उहे महदूद आहिनि, पर केतिरियूं एतिरियूं शयूं आहिनि एग्रीकल्चर मशीनरी जे हवाले सां, या ट्रेनिंग जे हवाले सां, या फील्ड फार्म जेके स्कूल आहिनि जंहिंमें ट्रेनिंग ॾिजे थी आबादगारनि खे, ग्रोअर्स खे, फार्मर्स खे, उन हवाले सां असीं केतिरियूं शयूं कयूं था, जंहिंमें असीं सब्सिडी बि ॾियूं था उन्हनि जेके एग्रीकल्चर इम्प्लीमेंट्स आहिनि, औज़ार आहिनि जेके ज़राइत सां, त उनमें कंहिंमें 30%, कंहिंमें 40%, कंहिंमें 50% गवर्नमेंट, जंहिंमें जीअं तव्हां ड्रिप इरिगेशन जी ॻाल्हि, हा ड्रिप इरिगेशन मसइलनि जीअं ख़ासि तौर पर जेको पाण काफ़ी अरसे खां वठी पाण वटि हाणे पाणीअ जी जेका खोट रही आहे, ऐं ईंदड़ टाइमनि में बि शायदि रहे, उनखे कीअं उन घटि पाणीअ ते ज़्यादा में ज़्यादा फ़सुलु कीअं पैदा कजे ऐं उनजी कीअं बहितरीनु यील्ड वठिजे, उन इलाज ते मुख़्तलिफ़ तरीक़ा जेके दुनिया में आहिनि। सिंध गवर्नमेंट जीअं पाणी असां वाटर कोर्सिस खे, असां वटि वॾो तमामु स्कीम आहे जंहिंमें हज़ारूं वाटर कोर्सिस असां पका कया आहिनि। 60% शायदि ॾियो था, उन में 70%, हा वाटर कोर्सिस में 70%, 70% जेको आहे सो गवर्नमेंट थी ॾे, ऐं हा ऐं 30% जेको आहे सो ॾे थो पंहिंजो पको थिए थो, सफ़ाई जी आसानी थिए थी। त साईं तव्हां खांटियूं खणो, पोइ ॿियो खणो, पोइ वरी तव्हां हुनखे रेट जो वञनि वाटर, हर साल पाण वटि इहे पठान ईंदा आहिनि, असां वटि ईंदा खाटियुनि वारा, ऐं वरी उन्हनि खां खाटियूं खणाए बि इहो सॼो थींदो। वाटर कोर्स पका थियण सां माना पाणी ज़ाया न थींदो, पाणी ज़ाया। ऐं उहो उन सां गॾोगॾु सिंध गवर्नमेंट जी कोशिशि हुई त असीं कैनाल्स, जेके वॾा कैनाल्स आहिनि या माइनर डिस्ट्रीब्यूटरीज़ या इहे ब्रांच आहिनि, उन्हनि खे बि असीं पको करियूं त उतां बि पाणी जी वेस्टेज बचाए। असां वरी फार्म में बिल्कुलु तव्हां कुझु चयो पई? न मां इहो ई चवां पियो त असां वटि इहो रुझान घटि आहे, ॼण तमामु घटि। त वाटर कोर्स पको छो कयूं, ईअं हुजे न जेके जातो कट हणे बसि पाणी खणी वञे। बिल्कुलु, त उहो आहे इहो
करिणो पवंदो ॿुधाइण उन तीअं ड्रिप इरीगेशन जी जीअं तव्हां ॻाल्हि कई त असां ड्रिप इरीगेशन जंहिंमें बि असीं इलाही सब्सिडी ॾियूं था त कीअं उनखे घटि में घटि पाणी जी जेका ड्रॉपिंग थिए थी ऐं उन में मेन क्रॉप त कोन था थी सघनि पंहिंजा जेके पर उन में सब्जियूं थी सघनि थियूं ऐं उन में मेवा थी सघनि था त उन में उहो असांजी स्कीम आहे जंहिंमें असीं कयूं पिया उहा हले पई ऐं उन सां गॾोगॾु पाणी खे बचाइण जे लाइ पंहिंजे माण्हुनि में घणा त ख़ैर माण्हू ऐं नथो चवां त सभई आहिनि काफ़ी माण्हू अवेयर आहिनि समझदार आहिनि सुठियल आहिनि ऐं आगाह आहिनि ऐं उहे उन हिसाब सां पाणी खे हलाइनि था ऐं पंहिंजो बचाइनि बि था पर केतिरा पंहिंजा आम तरह माण्हू ॿहिराड़ी में ईअं बि आहे त उन्हनि खे उहो हूअं पाणी पाण वटि न ईंदो आहे त पाण खोट हूंदी आहे रड़ियूं कंदा आहियूं चवंदा बि आहियूं एहतजाज बि कंदा आहियूं प्रोटेस्ट बि कंदा आहियूं घुरूं बि कंदा आहियूं जेको हक़ आहे पंहिंजो ज़ाहिर आहे पाणी ज़ाहिर आहे पंहिंजे सॼे माहौल लाइ पाणी त तमामु अहम आहे ज़रूरु पर चांहि बि ज़रूरी आहे सही हा टपाल मेज़बान चांहि बि अची वई आहे तव्हां जेसिताईं चांहि पियो असां ब्रेक वठूं ब्रेक खां पोइ मोटींदासीं असां सां गॾु हूंदा तमामु बहितरीनु लेजेंड सिंगर इंटरनेशनल सिंगर ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त लाफ्टर हाउस प्रोग्राम जे लाइ असां सां ताउन कयो आहे लिव बिस्किट ठाहिण वारनि कैंडी बिस्किट गाला बिस्किट ऐं ज़ीरा प्लस बिस्किट ठाहिण वारनि सो मिनिस्टर साहब खे ज़ाहिर आहे टाइम घटि हूंदो आहे हिननि खे वञिणो बि आहे ब्रेक खां पोइ मोटींदासीं त असांजा महिमान हूंदा इंटरनेशनल सिंगर सो हाणे केॾांहुं बि न वञिजो मिलूं था हिकु शॉर्ट कमर्शियल ब्रेक खां पोइ प्रोग्राम में हिकु ॿीहर भलीकार टपाल मेज़बान जे ताउन सां असां हीउ लाफ्टर हाउस शो करे रहिया आहियूं त दोस्तो तव्हां बि यकीनन ईद जो ॾींहुं आहे त मिठाई बि खाईंदा हूंदो ज़ाहिर आहे रोज़ा रखिया आहिनि एतिरा उनखां पोइ वरी लॉकडाउन मां बि निकिता आहियो ज़ाहिर आहे ॿाहिरि घुमाए फिराए बि हूंदो त चांहि तमामु ज़रूरी हूंदी आहे ऐं शाम जे वक़्तु ख़ासि करे टपाल मेज़बान चांहि जो जॾहिं हिकिड़ो ढुक माण्हू भरे थो त लज़त अची थी वञे ऐं थक समूरा लही था वञनि असां वटि एग्रीकल्चर सप्लाई एंड प्राइसिस जो मिनिस्टर मोहम्मद इस्माइल राहू साहब मौजूदु आहे तमामु ख़ूबसूरत कचहरी हले पई साईं हाणे थोरो अचूं उन तरफ़ त तव्हां माशाल्लाह जाम सादिक़े दौर खां वठी मिनिस्टर रहिया हो हर कैबिनेट में लियाकत जतोई जी बि कैबिनेट में रहियो तव्हां ऐं मिनिस्टर ई रहियो माशाल्लाह जी जी जॾहिं बि आयो मिनिस्टर ई थियो जी जी बिल्कुलु पहिरियां एक्साइज़ ऐं टैक्सेशन में बि जी रहियो हा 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 उन खां अॻु में लाइफ स्टॉक मिनरल डेवलपमेंट हो अच्छा नून लीग में तमामु घणो अरसो रहियो तव्हां सदर बि हुयो सिंध जा जी बिल्कुलु पाकिस्तान मुस्लिम लीग नून इलाही अरसो रहियुसि तमामु घणो अरसो रहियो पोइ छा क़ाइदनि सां को मसइलो थी पियो को क़ाइदीन सां को तव्हां न को मसइलो कोन थियो या सिंध जे इशू ते को मसइलो हुन सिंध जे लाइ सीरियस न हुया को इशूज़ त नेचुरल ॻाल्हि आहे त हाणे पॉलिटिक्स में इशूज़ त सियासत में अचनि ई था ऐं पर बुनियादी तौर ते हिकिड़ो त असांखे ज़ाहिर आहे पंहिंजो इहो हो त असांखे अपोज़िशन जी सियासत करणु त थोरी सवली ते लॻी जीअं मिसन असां पीपल्स पार्टीअ जा जेके 5 साल हुआ उन में नून अपोज़िशन में हुई प्रॉन्स में बि हूअं ई अपोज़िशन हुई फेडरल में बि अपोज़िशन में हुई त उहो तव्हांखे थोरो फेस करणु माण्हुनि खे त बाबा अपोज़िशन आहे ठीकु आहे पर जॾहिं वरी नून जी गवर्नमेंट अची वई फेडरल में त पोइ उन में ज़ाहिर आहे असांखे जेके माण्हू हल्के जा ॿिया उनजो हिकिड़ो ज़ाहिर आहे कमुकार हवाले सां इहो थिए थो माण्हू खे ऐं त तव्हां सां जेके माण्हू लाॻापियल आहिनि उन्हनि जा जेके डे टू डे अफेयर्स में जेके इशूज़ थियनि था मामला थियनि था या जेके डेवलपमेंट जा कमुकार थियनि था ॿिया थियनि था थोरो उन क़िस्म जो प्रेशर उहो हुयो त पोइ उनजे करे बि असांखे जेको असांजा वोटर्स हुआ या असांजा जेके सपोर्टर्स हुआ उन्हनि जो बि इहो प्रेशर हुयो ऐं उनखां अलावा पोइ पीपल्स पार्टी सां बि वरी असांजो हिकिड़ो हूअं तहलिक त असांजो तमामु रहियो आहे न पुराणो रहियो आहे पार्टी में कोन रहियासीं कॾहिं बि ऐं हानका शहीद फाज़िल जो त तमामु घणी एसोसिएशन रही मुखालफ़त बि रही ऐं अपोज़िशन बि रही कई वरी गॾियल ॾुखे वक़्त में वरी पीपल्स पार्टी सां हुनजी वॾी शहीद बीबी सां एसोसिएशन बि रही MRD जी मूवमेंट वग़ैरह हुन में त उहो तहलिक असांजो हुयो हमेशह असांखे पीपल्स पार्टी अॻे बि मुख़्तलिफ़ वक़्तनि ते बीबी खां वठी चवंदा रहंदा हुआ ऐं पर पोइ वरी इहो फ़ैसिलो कयोसीं बसि तव्हां बि ॾिठो हूंदो न यार हिकिड़ा 5 साल ॿिया 5 साल हाणे 3-5 साल बि अचनि था हुननि जा ज़ाहिर असांखे पंहिंजे माण्हुनि जा कम बि करणा आहिनि उहा माण्हुनि जो प्रेशर उन में अचे थो तव्हांखे ज़ाहिर आहे जेके माण्हू खणी हलणा आहिनि हाणे ॾिसो हिकिड़ो त अॻे हुई पॉलिटिक्स जंहिंमें तव्हांखे ख़ाली हिकिड़ा प्रोग्राम या आइडियोलॉजी वारी पॉलिटिक्स हूंदी हुई उहा ॾियणी आहे करिणो आहे नेचुरल ॻाल्हि आहे उहा त सियासत हींअर जेका आहे
हींअर पावर पॉलिटिक्स या तव्हां जेका पार्लियामानी पॉलिटिक्स खणी पावर पॉलिटिक्स पाण हुनजो नालो न खणूं, पर जेका पार्लियामानी सियासत आहे, जेका तव्हां पार्लियामेंट जी सियासत कयो था, त उन में पोइ माण्हू तव्हां खां एक्सपेक्ट कनि था जेके उन्हनि जा डेवलपमेंट जे हवाले सां इशूज़ जेके अचनि था, कमकारनि जे डे टू डे अफेयर्स जा जेके मामला थियनि था, उन में त पब्लिक प्रेशर नेचुरल ॻाल्हि आहे हिकिड़ो तव्हां ते थिए थो, त जेके माण्हू तव्हां सां गॾु हलनि था, की तव्हां उन्हनि खे खणी हलो था, ऐं तव्हां सां गॾु माण्हू या माण्हुनि जी महिरबानी आहे जो हर हाल में ॾुख में सुख में गॾु माण्हू सां हलनि था, त पोइ उन्हनि जो प्रेशर बि अचे थो। ऐं पोइ वरी ज़ाहिर आहे पंहिंजो उन में आउं सम्झां थो त असांजे आसवरी दादाई साहिबु तमामु घणो इनिशिएटिव वरितो ऐं उन ई असांखे मूंखे ज़ोर बि भरियो तमामु घणो, ऐं पोइ जलसो बि कयो तव्हां हुते ॿधी नेचुरल ॻाल्हि आहे बिल्कुलु। हा हिते बि माकड़ अची ओहो छा थियो ॻाल्हि ॿुधो माकड़ अची हिते केरु आयो तव्हां केरु हो? साईं मां हारी आहियां हिकिड़ो बाजो ज़रात कंदो माकड़ असांखे कहर करे छॾियो आहे ख़ुदा जी माकड़ खे भॼंदे भॼंदे हेॾे वठी आयो असां वटि मिनिस्टर साहिबु वेठो आहे आही ज़रात जो वज़ीर अबो असांजो हे बा साईं खे सुञाण चङा भला जोर सभु ख़ैर तबियतूं ठीकु सभु ख़ैर ख़ैर लॻो पिया बा साहिरो जेकंबा साइड जाऊं असां कंदकोड़े लाड़काणे तबाही करे छॾियो आहे माकड़ हे मुंहुं ॾिस न माकड़ जो ख़ुदा जो के मार पए असांखे फसल खाई तबाह कयो अथसि माकड़ एॾी वॾी थी वई आहे इंसानी शक्ल अख़्तियार कई हे चए त मां माकड़नि जो सरदार आहियां साईं ओ साईं असांखे जेको देगड़ी में विझी फ्राई करे खाइनि पिया पोइ असां हिन जो फसल खाए त ॾोह थी पियो पोइ तव्हां बि छो फसल तबाह कया आहिनि सॼा ग़रीब माण्हुनि जा हारियुनि जा फसल तव्हां तबाह कया आहिनि यार वो साईं यकीन करे असां हिनखे फ़ैर कया आहिनि अच्छा। हे किरोड़नि में आहिनि बाबा को हिनजो एॾो वॾो ख़ानदान असां फ़ैर कयासीं असांजा कारतूस खुटी आहे पर हे निभागा कोन मुया पोइ असां पकिड़े हिननि जो सजूं कयूं आहिनि के कयूं आहिनि हाणे मां हिनखे पकिड़े चवां त हिनखे अहिड़ी सीख सां सजी कयासीं जो ख़बर ॻोठ पूरो साईं तव्हां बेफ़िक्र थियो हाणे सिंध हुकूमत साईं जहाज़ बि घुरायो आहे हिकिड़ो फुआरे वारो जेको साईं अहिड़ो को कयो ॿियो तव्हां जेको हले कंहिं असांखे चयो त बाबा दोल शरनाइनि सां हिनखे भॼायो यकीन कर असां पंहिंजे पीउ जे शादी ते शरनाई न वॼायासीं पर असां हिन निभागनि जे करे हिननि खे भॼाइण लाइ दोल शरनाई वारा घुरायो दोल शरनाई तॾहिं त हुए पिणे शादीअ में सही असां त ॿुधाईंदा बाबा जी शादीअ में कोन वॼाया सही असांखे ॿुधाईंदा ॿुधाईंदा हिननि खे वालिद साहिबु चयो त मुंहिंजी शादी आहे दोल शरनाई वारे खे वठी आहे थी सघे थो ॿी टी शादी हुजे न पुराणी ॻाल्हि तो कया तूं यार सफ़ा बताल कंदो आहे असां साईं खे ॿुधायूं था साईं यकीन करे असां दोल शरनाइनि वारा अञा ताईं मङण वारा वीचारा वेठा आहिनि पैसा कोन्हनि असां किरायो कोन्हे असांखे साईं हाणे हे निभागा माकड़ जो मुंहुं त ॾिस न हे ॾिस साई शइ ॾिसी हर शइ खाई वेंदी आहे मगर फसल तबाह करे छॾियो त असां तबाह थी विया साईं असांखे बिल्कुलु न न बिल्कुलु न न त असां बिल्कुलु कयूं था असांजो टीम्स आहिनि असां लाठियूं आहिनि उहे आहिनि उहे स्प्रे बि कंदियूं पर असल में माकड़ जो जेको इशू आहे उहो वॾो इहो आहे त हीअ जेका हींअर अचे पई जेका पाण वटि माइग्रेट करे अचे पई ईरान खां ज़्यादा ईरान बलूचिस्तान में असां जेका अॻु में मीटिंग कई हुई पहिरियां आई जेका इंडिया खां आई हुआ साईं पहिरियां जेका माकड़ जो हमिलो थियो 2 महीना हीअ मई खां आई आहे गुज़िरियल साल मई खां जीअं शुरू आई उन वक़्तु ई असां चयो हाणे हिन ते बुनियादी तरह हिन जो इलाजु एरियल स्प्रे आहे यानी हवाई जहाज़ जेके फेडरल गवर्नमेंट कंदी आहे जेको मिनिस्ट्री ऑफ फूड सिक्योरिटी ऐं रिसर्च वारी जेका वज़ारत आहे जंहिंजो डिपार्टमेंट ऑफ प्लांट प्रोटेक्शन आहे उन वटि हवाई जहाज़ हूंदा आहिनि ऐं उहे एरियल स्प्रे कंदा आहिनि उन्हनि वटि चवनि था त जॾहिं असांखे पहिरीं त ख़बर कोन्हे जॾहिं गुज़िरियल साल माकड़ आई पोइ हुन सां गॾिजाणियूं थियूं मीटिंगूं थियूं पोइ ख़बर पई त उन्हनि वटि ख़ैर असां जहाज़ 20 हुआ 20 सेब ज़ुल्फ़कार अली भुट्टे साहिबु शाहिद वठी ॾिना हुआ 74 में उहे छा स्कूल ड्यूटी ते लॻाए छॾिया हुआ ॿुधो हाणे उहे उन्हनि जी इहो जीअं कमु न उन्हनि जी मरम्मत कयूं न रिपेयर कयूं न उनखे मेंटेन कयूं उहा ई ॻाल्हि माकड़ खे ख़बर जहाज़ वञी वञी हिननि वटि 3 पुराणा बचा 3 बचा जहाज़ 3 बचा उन्हनि वीहनि मां जेके ऑपरेशनल आहिनि बाक़ी नॉन ऑपरेशनल आहिनि ऐं जेके 17 जहाज़ हुया उन्हनि जा पर कटे हिन मुंहं ते हणी छॾिया आहिनि साईं वीह कयो हाणे हिकिड़ो जहाज़ घुरायो असांखे न जहाज़ घुरायूं था हेलीकॉप्टर घुराया आहिनि जहाज़ घुरायूं था एरियल स्प्रे कंदासीं ऐं गाॾियुनि वारा स्प्रे कंदासीं हथनि वारा स्प्रे कंदासीं जे अमी चवंदा त असां हिननि खे खाई खाई असांखे यरकान थी हिन खाईंदा कीअं तव्हां वात कोन्हे
सकी पाक त हे बाक़ी पिणे आहे छा वात न आहे बाक़ी ॻाल्हि कहिड़ी थो करे छह पर एॾा वॾा ॼण छाणी मुंहं ते रखी आया तूं छा ॾे तूं हे माकड़ जो ॻाल्हि कर साईं स्प्रे कयो फुआरा कयो सही आहे पर हे असांखे खाइनि छो था तोखे खाईंदा असां हिन जा शइ पर खाईंदा मां हिन खे शिकायत स्प्रे करे मारियो भाई खाईंदा न। खाओ ने खाओ तव्हांजो असां कढ़ायूं खाईंदासीं तव्हांजा ॿूटियूं खाईंदासीं खाओ न तव्हां मोतबर अथव बीह नच साईं बसि हाणे वधीक मां छा चवां न न बिल्कुलु बसि हाणे बिल्कुलु बसि पारत तो असांखे माकड़ भॼाए ॾियो माकड़ भॼाए ॾींदासीं बिल्कुलु माफ़ कजे मूंखे त हे बि माकड़ जो सरदार थो लॻे भलो खिलाए वियो साईं हा मिड़ई थोरो इहो माकड़ जेको आहे इंसानी शक्ल अख़्तियार करे वई आहे माशाल्लाह साईं अक्सर ॾिठो आहे असां सियासतदान जेके आहिनि ख़ुफ़िया शादियूं घणियूं कंदा आहिनि तव्हां त अहिड़ो को कमु न कयो आहे तव्हां पहिरीं चई छॾियो त भाई पाण या हिते न ॿुधाइणु चाहियो था चवंदो आहे सही उहो हाणे जॾहिं थियूं तॾहिं थियूं शादियूं बाक़ी हाणे वरी छा ॿुधाईंदासीं तव्हां हिकिड़ी शादी कई न ॿ शादियूं कयूं था ॿी का ख़ुफ़िया शादी न आहे अहिड़ी न न न जेका आहिनि त आहिनि ॿ माशा ख़ुशा शादी वरी लव मैरिज कयो था अरेंज मैरिज थी बसि अरेंज ई आहिनि हा ॿई अरेंज मैरिज थी जी जी छो प्यार कंहिंसां थियो ई न छा हालांकि तव्हां त माना शुरू खां मिनिस्टर ई रहिया आहियो हर छोकिरी चवंदी हूंदी मां प्यार कयां था ऐं प्यार जी शादी या त पोइ तव्हां सम्झंदा हूंदो त कामयाबु न वेंदी आहे न न इहा ॻाल्हि कोन्हे शादी ॾिसो कामयाबु अरेंज वारी बि थींदी आहे ऐं न बि थींदी आहे ऐं प्यार वारी बि कामयाबु थींदी आहे ऐं न बि थींदी आहे प्यार त इंसान जी ज़िंदगी जो हिसो आहे सिलसिलो आहे उनखां सवाइ त माण्हू ज़ाहिर आहे नामुमकिन आहे हलणु तंहिंजे करे उहा त ज़िंदगी जो हिकिड़ो जुज़ आहे शुरू खां वठी साईं मिनिस्टर रहिया हो तव्हां ऐं हुकूमत में रहिया हो पर तव्हां अञा ताईं पोइ हेयर ट्रांसप्लांट न करायो पंहिंजो अॼुकल्ह दौर लॻो पियो आहे माण्हू नौजवान नज़र अचणु चाहियां मां त शुरू खां तव्हांखे ईअं ॾिसंदो मूंखे इलाही दोस्तनि बि चयो ऐं त तव्हां हलो इहे लॻायो पर हाणे असां चवंदो हाणे हिन मां जहिड़ो माण्हू आहे अहिड़ो नज़र अचे ठीकु आहे हा ॾिसो न माना तव्हां हुननि खे वरी चवंदा हूंदो न बाबा असांजी नज़र जेको आहे सो ॿनियुनि ॿारनि ते आहे फसलनि ते आहे उहे आबाद हुजनि पंहिंजो फसल भली उजड़ियल सही आहे ॿियो पाणीअ जी बि खोट लॻी पई आहे बिल्कुलु पाणी जी खोट लॻी पई आहे ऐं तव्हांजो तक उहा बदीन में आहे त बदीन में त वधीक पाणीअ जी खोट आहे हा उन करे जो बदीन में खोट उन जे करे आहे त पाण जेको ट्रेंड रहियो आहे पाणी जो मचल ॻाल्हि आहे त असीं हिकिड़ो त सिंध इंडस जेको पंहिंजो सिंधू दरिया आहे उनजो टेल आहे ऐं पोइ वरी उन ते जेके बैरेज आहिनि हाणे उहो जेको असांखे सैराब करे थो हिकिड़ो त कुझु हिसा बदीन ज़िले जा उहे आहिनि जेके सखर बैरेज जेको आहे उहो सैराब करे थो पाणी उते पहुचाए थो इरीगेट करे थो उहो बि टेल आहे तमामु उहो बि टेल आहे उनजो सखर बैरेज जो बिल्कुलु ई जेके आख़िरी वाह आहिनि उनजा उहे अच्छा ॿियो वरी जेको कोटली बैरेज आहे त कोटली बैरेज जो बि इहो टेल आहे असां वटि जेको पहुचे थो त उनजे करे उते पाणी जी खोट रहे थी अॻे कोन हूंदी हुई जॾहिं पाणी तमामु घणो हूंदो हो पर आफ्टर 80s खां पोइ जीअं पाणी जे खोट जो सिलसिलो शुरू थियो आहे त उन में पोइ उहो इशू अचनि था उनखे असां कोशिशि कई आहे त सिंध गवर्नमेंट जी त उहो हिकिड़ो त असांजो जेको शहर आहे सिंध जो जेको अवेलेबल वाटर आहे इंडस रिवर सिस्टम में उहो असीं पंहिंजो जेको एकॉर्ड मुताबिक़ जेको असांखे हिसो आहे उहो असांखे मिलणु खपे जेका असांजी इंडेंटिंग थिए थी उन मुताबिक़ असांखे पाणी मिलणु खपे तंहिंखां पोइ असीं जो जेको असांजी बैरेज जी जेको जीअं हर फसल क्रॉप ऐं महीने जे हिसाब सां हर बैरेज जी एलोकेशन पंहिंजी पंहिंजी हूंदी आहे त उन मुताबिक़ इक्वल डिस्ट्रीब्यूशन उन में करियूं पोइ बैरेज ते पाणी अचण खां पोइ वरी जेको अॻियां हले थो त उन में तव्हांखे ख़बर आहे जेको मोड़ वारो पाणी आहे उहो ज़्यादा थो पीए पुछड़ वारो मार खाए थो इहो हिकिड़ो पंहिंजो त उनखे ख़तमु करण जे लाइ असां मुख़्तलिफ़ प्रोग्राम ठाहिया आहिनि त जीअं पाणी हेड खां वठी टेल ताईं इक्वल पहुचे जंहिंमें जीअं जेका ॻाल्हि कईसीं सवेरे त उनखे हल करण जे लाइ हिकिड़ो जीअं ॻाल्हि कईसीं वाटर कोर्सिस पका करण जी जीअं ॻाल्हि कईसीं पंहिंजो वाह पका करण जी या उन्हनि जी किन वाहन जी वरी रीमॉड्यूलिंग करणु उन जा वाटर कोर्सिस वरी नए सिर जीअं किथे मोगा टुटियल आहिनि किथे पाइप लॻल आहिनि पाणी जी चोरी जो इशू आहे पाण वटि बिल्कुलु थिए थो त उन ते बि असां जो कोशिशि आहे त केरु बि माण्हू हुजे क़तई नज़र उनजी चाहे उहो केरु नंढो आबादगार हुजे चाहे वॾो हुजे को चाहे असांजो पंहिंजो हुजे चाहे को सियासी हुजे कुझु बि हुजे पर उनखां क़तई नज़र बिला तफ़रीक़ बिना कंहिं फ़र्क़ जे असीं हिकिड़ो ऑपरेशन करे सभिनी वाहन ते जेको आहे सो हिकु जहिड़ा मॉड्यूल ठाहे जेतिरी उनजी एलोकेशन आहे जेतिरी उनजी सैंक्शन आहे मंज़ूरी आहे अप्रूवल आहे जेको इरीगेशन डिपार्टमेंट में वाटर उन मुताबिक़ उनजो असीं मॉड्यूल ठाहियूं ताकी पाणी असीं
ट्रेल में पहुचाए सघूं। अच्छा, असेंबली में सिंध असेंबली इजलास तक़रीबन ॾिसंदा रहंदा आहियूं असां, हाणे त लाइव हलंदो आहे, त उते गोड़ घमसान जॾहिं शुरू थी वेंदो आहे ऐं हिक ॿिए मथां उलरूं थी वेंदियूं आहिनि, तव्हांखे ॾिसंदा आराम सां थधा लॻा वेठा हूंदा बाबा, जेको थिए थो थिए पियो, मुंहिंजो कहिड़ो वास्तो। न उहो ज़ाहिर आहे, मतिलबु छो न ईअं ख़ैर उहो त तव्हां चई सघो था। ई बसि असांजो इहो हूंदो आहे त जेको ॻाल्हि आहे बुनियादी तरह जेका शइ थिए थी उहा जेका अचे थी उहा आहे, तव्हां चओ छा था, ॻाल्हायो छा था। तंहिंजे करे मुंहिंजी उहा ई हूंदी आहे त जेका शइ माण्हू इज़हार जेको कंदो, जेका ॻाल्हि कबी ऐं जेको चइबो ऐं अहमियत ऐं अफ़ादियत ऐं इम्पोर्टेंस जेका आहे ऐं उनजी आहे। तंहिं करे जेका शइ हूअं इज़हार करणु खपे, चवणु खपे, ऐं उनजो हूंदो आहियां त भई जेका उहा शइ पंहिंजे जेको असांखे चवणी आहे, ॻाल्हाइणी आहे, इज़हार करिणो आहे, उहो उन हिसाब सां उन ते बि पंहिंजे ॻाल्हाईंदा माइके वेही कयूं। हा, पर उन में बि तव्हांजी यानी थधी तबियत हूंदी आहे, बिल्कुलु उहा जज़्बाती न हूंदी आहे जेका, उहो त हिकिड़ी नेचर आहे। नेचर बि आहे। ॿियो हाणे साईं तव्हांजे वालिद साहिब जी माशाल्लाह शहीद फाज़ल राव साहिबु, उहो बि तमामु सियासत में रहियो ऐं एक्टिव रहियो, उनखां पोइ तव्हां बि सियासत में अची वियो। तव्हां पंहिंजी औलाद में ॾिसो था त केरु कंहिंजो सियासत में लाड़ो आहे? ॾिसो, नेचर ॻाल्हि आहे त असांजी फैमिली सियासी आहे ऐं सियासी असीं रहियो आहे सियासत सां, नंढे हूंदे खां वठी असांजो ख़ानदान बुनियादी तरह त सियासत में कोन हुयो, पर शहीद फाज़िल हुनजी शुरूआति कई ऐं उन जी सियासत हाणे तव्हांखे जीअं सॼी सिंध खे ख़बर आहे त उहा हिकिड़ी अलॻि सियासत हुई ऐं उनजी सियासत जेका हुई वॾी तहरीक हुई साईं उन्हनि जी, उहा। हा, उहो त मतिलबु त उहो त हाणे बिल्कुलु तहरीकूं उन कई तहरीकनि खे जनमु ॾिनो ऐं उहो मुजाहिद माण्हू हो, हुनजी माण्हुनि जी न रुॻो सियासत पर हुनजे सियासत खां अलावा हुनजा ॿिया बि इलाही पासा आहिनि। शायदि हर कंहिं माण्हू वटि आऊं जॾहिं मिलंदो आहियां मुख़्तलिफ़ माण्हुनि सां कचहरियूं कंदो आहियां त शहीद फाज़िल जे बारे में जॾहिं ॻाल्हि थींदी आहे, ज़िक्र थींदो आहे त हर माण्हू वटि उनजो पंहिंजो पंहिंजो तसवर आहे ऐं पंहिंजो पंहिंजो हिकिड़ो उनजी हिकिड़ो किरदारु ठहियलु आहे। ऐं त केतिरा ई माण्हू तव्हांखे अहिड़ा मिलंदा जेके माण्हू सियासी पॉलिटिकल केडर जा हूंदा या जेके हूंदा सियासी माण्हू, उन्हनि वटि शहीद फाज़िल जो किरदारु सियासी आहे। उहो शहीद फाज़िल जेको आहे ऐं उहो जेको आहे सो सियासतदान तमामु ज़बरदस्त हिकिड़ो बहादुर माण्हू, दिलेर माण्हू, निडर माण्हू, हक़गो माण्हू, सच चवण वारो ऐं मैदान में काए पवण वारो शहीद फाज़िल। तीअं मुख़्तलिफ़ फील्ड्स जा माण्हू तव्हां केतिरनि माण्हुनि सां मिलंदा जिन जो इहो शहीद फाज़िल सां इहो वाबस्तगी हुई कोन त सियासत करे थो या नथो करे, उहो तहरीकूं हलाए थो या नथो हलाए, पर हुनखे हुनजी जेका समाजी ख़िदमत हुई हुन सां ज़ाती जेके शहीद फाज़िल जा जेके कमु कयल हुआ माण्हुनि जा, जेके आम माण्हुनि सां जेको थींदो वेंदो, हुननि वटि उनजो उहो किरदारु डेवलप थियलु आहे। तीअं केतिरा मूंखे पाण जॾहिं जेल में वियुसि त मूंखे के क़ैदी अहिड़ा मिलिया, 2 साल जेल बि कटियो। हा, त क़ैदी अहिड़ा मिलिया, सिपाही अहिड़ा जेलनि में मूंखे मिलिया जिन मूंखे शहीद फाज़िल जो, उन्हनि वटि त वरी हिकिड़ो त बाबा शहीद फाज़िल जेल कीअं कटियो, मतिलबु हुनजो त तसवर ई, मतिलबु मूंखे अहिड़ा माण्हू मिलिया जिन चयो त शहीद फाज़िल, असीं माण्हू चवंदा आहिनि असांखे ॻाल्हि न करणु खपे पर असीं दुआ घुरंदा हुआसीं त शहीद फाज़िल असां वटि बदिली थिए, फलाणे जेल में ख़ुदा करे बदिली थी असां जेल में अचे। जॾहिं असां वटि ईंदो त उहो असां वटि जेल कोन रहंदो, जेल जा उन जेल में को बि जेको आहे सो बंदवाड़ कोन रहंदो हो। तव्हां बि जेल में रहियो त उते पोइ कलाम वलाम चवंदा हुई वांदकाई जे दौर में या अक्सर सियासतदान असां ॾिठा आहिनि त या किताब लिखंदा आहिनि या पंहिंजी जेका जेल डायरी हूंदी आहे उहा लिखंदा आहिनि, के वरी कलाम बि चवंदा आहिनि? ज़रूरु लिखियो, ज़रूरु जो मुंहिंजे लिखण जो तजुर्बो को एतिरो घणो कोन हो, पर जेल में वञण खां पोइ मूं ख़ैर उहो कलाम वलाम त कोन चया, तव्हां ॿुधासीं ज़रूरु हुते, ॿियनि खां ॿुधायो, बिल्कुलु ॿुधासीं। ऐं बाक़ी जीअं थींदो आहे जेल जूं कचहरियूं सचहरियूं इहे हलंदियूं हुयूं, भई आउं इहो कोशिशि कंदुसि त बल्कि मूं पहुचण खां ई ॿ ॾींहं त उनजे हुउसि पंहिंजो 3 ॾींहं हुन में नैब जी कस्टडी में हुउसि, सेल जेको हुननि जो हुन में पोइ जेल कस्टडी जॾहिं मुंहिंजी जुडिशियल कस्टडी थी त पोइ उन ॾींहं खां पहुचण खां ॿिए ॾींहुं मूं लिखणु हुते। ईअं लिखण जो मतिलबु पहिरीं मूं शुरूआति ई कई त मूंखे जेको अॼु केरु आयो, मूं स्टार्ट ई कयो त अॼु केरु मिलणु आयो, केरु वियो, छा थियो जेल में, जेल जा जेके हिकिड़ी पर पोइ आस्ते आस्ते मूं जेके उन सां जेके असांजे सॼो शयुनि खे रिलेट करणु शुरू कयो त पोइ मूं लिखणु शुरू कयो हुते ऐं पोइ मूं उनजो जेल डायरियूं छपियूं बि मुंहिंजूं। अच्छा, ऐं उहे बि आसिफ अली ज़रदारी साहिब बि चवंदा जेल असां सियासतदान जो ॿियो घरु आहे। नेचर ॻाल्हि आहे, उनजे लाइ बाबा शहीद त चवंदो वॾो घरु, हा वॾो घरु, उहो त चवंदो वॾो घरु। अच्छा साईं, तव्हांखे कहिड़ो सियासतदान पसंदि आहे अॼु ताईं?
ॾिसो ज़ाहिर आहे त सियासतदान त हाणे असांजा जेके रोल मॉडल हूंदो आहे रोल मॉडल त हाणे असांजे लाइ त मुंहिंजे लाइ त ज़ाहिर आहे मुंहिंजो शहीद फाज़िल वालिद साहिबु आहे ऐं पर जेको असांजे जेके मुल्क जी सियासत जेका रही आहे सॼी उन में यकीनन जेको आहे शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो ऐं शहीद बेनज़ीर भुट्टो जो हिकिड़ो जेका उन्हनि जी जेनियसनेस आहे ऐं जेको उन्हनि जो कमु आहे उन्हनि जी परफॉर्मेंस आहे उन जो जेको किरदारु आहे उन्हनि जो जेको रोल आहे उन जो जेको माण्हुनि में जेका उन्हनि माण्हुनि खे अवेयरनेस ॾिनी ऐं जंहिं नमूने सां पाकिस्तान जी मख़सूस हिकिड़ी सरकमटेंसिस में जंहिं नमूने सां हुननि सियासत कई उहो यकीनन अच्छा कहिड़ो असेंबली मेंबर आहे जेको तव्हां चाहींदा आहियो त यार इहो न अचे त असेंबली में भलो आहे सिंध असेंबली में ईअं माना ॾिठे ई न माने इहो छो आयो आहे इहो यार हिनखे कंहिं वोट ॾिनो दिलि चवंदी हूंदी कंहिं असेंबली मेंबर न इहो त ख़ैर असांजो कोन्हे त केरु अचे या न अचे पर मतिलबु हाणे असेंबली अहिड़ी आहे जंहिंमें वाक़ई घणा अहिड़ा माण्हू वेठा आहिनि जेके अक्सर साईं ॾिठो आहे असां कुर्सी परे करे वेही रहंदा आहिनि मुंहुं हेॾे करे वेही रहंदा आहिनि हेॾे हे वेठो आहे जेके अचनि था ऐं पर हाणे उहो त कोन थो चई सघिजे न ख़्वाहिश ते भला आउं जेकॾहिं खणी ख़्वाहिश कयां बि त बि हू अचण त कोन छॾींदो न मुंहुं त हुनजो ॾिसणो पवंदो हूअं अञा न ईंदो हूंदो पोइ ज़ोरीअ बि ईंदो सही था चओ ऐं कुर्सी इहो इज़हार ऐं कयोसीं कोन इहो कॾहिं सोचियोसीं कोन बसि तव्हां चओ था जेके बि अचनि था भली अचनि भला पोइ हाणे छा कंदासीं वॾी महिरबानी साईं तव्हां आयो असांजे शो में नाज़रीन खे ॿुधाईंदा हलूं त मोहम्मद इस्माइल राहुल साहिबु तमामु बिज़ी माण्हू आहिनि ऐं अॼु ईद ते त वरी वधीक बिज़ी थी वेंदा आहिनि छो जो हुननि खे सभिनी माण्हुनि सां मिलणो बि हूंदो आहे साईं तव्हां हिन शो में आयो कीअं महसूसु कयो था आख़िरी पंहिंजो पैगाम ॾियो बिल्कुलु तव्हांजो शो ॾाढो ज़बरदस्त फस्ट क्लास तव्हां जंहिं नमूने सां हिनखे सॼो कयो आहे ऑर्गनाइज़ कयो आहे ऐं बहितरीन नमूने सां ऐं हुनखे जंहिं हिकिड़ो मिक्सअप हिकिड़ो सॼो कयो आहे जंहिंमें भोग बि आहे चर्चो बि आहे ऐं वरी ॻाल्हि वरी चांहि बि टपाल जी आहे ऐं उन सां गॾोगॾु जेको आहे सो वरी ही सॼो जेको सिस्टम त तमामु घणो ट्रेडिशनल ॾाढी ख़ुशी थी बहितरीनु फस्ट क्लास वरी महिरबानी साईं मोहम्मद इस्माइल राहुल साहिबु असांजे प्रोग्राम में तव्हां आयो असांजे प्रोग्राम जो शान वधी वियो ऐं नाज़रीन हाणे वक़्तु थियो आहे हिकु शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो ब्रेक खां पोइ मोटींदासीं ऐं असां सां गॾु हूंदा तमामु बहितरीनु लेजेंड सिंगर इंटरनेशनल सिंगर ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त लाफ्टर हाउस प्रोग्राम जे लाइ असां सां ताउन कयो आहे ल्यू बिस्किट ठाहिण वारनि कैंडी बिस्किट गाला बिस्किट ऐं ज़ीरा प्लस बिस्किट ठाहिण वारनि सो मिनिस्टर साहिब खे ज़ाहिर आहे टाइम घटि हूंदो आहे हिननि खे वञिणो बि आहे ब्रेक खां पोइ मोटींदासीं त असांजा महिमान हूंदा इंटरनेशनल सिंगर सो हाणे केॾांहुं बि न वञिजो मिलूं था हिकु शॉर्ट कमर्शियल ब्रेक खां पोइ अस्सलाम वालेकुम मोज़िज़ नाज़रीन जेके असांजा लाफ्टर हाउस जा नाज़रीन आहिनि उन्हनि सभिनी खे धरती टीवी सत जे तरफ़ां लाफ्टर हाउस जी पूरी टीम जे तरफ़ां दिलि जी गहराइनि सां ईद मुबारक नाज़रीन हिन लाफ्टर हाउस ईद स्पेशल जे लाइ असां सां ताउन कयो आहे ल्यू बिस्किट ठाहिण वारनि ऐं ल्यू बिस्किट वारनि जो चवणु आहे जेको उन्हनि जो कैंडी बिस्किट आहे आहा एॾो ज़बरदस्त बिस्किट आहे उन में आहे कैरेमल वाइट शुगर ऐं ब्राउन शुगर जी मिठाण जेका बणाए थी हिन खे ख़ासि जी हा हिकु ख़ासि मिठाण आहे कैंडी बिस्किट में इन लाइ त सभु चवंदा आहिनि जेका मिठाण कैंडी बिस्किट में आहे उहा कंहिं ॿिए में किथे ऐं ल्यू बिस्किट वारनि जो हिकिड़ो ॿियो बिस्किट आहे गाला गाला बिस्किट में आहे अंडे ऐं कणिक जो बहितरीनु मेलाप जेको ॾे अव्हांखे रिवायती लज़त जी सुञाण ऐं हूअं बि असांजे देश जी सुञाण आहे मुंहिंजे देश जो बिस्किट गाला ऐं ल्यू बिस्किट वारनि जो हिकिड़ो ॿियो बिस्किट आहे ॾाढो ज़बरदस्त ज़ीरा प्लस असां पाकिस्तानी ताहिर भाई तव्हांखे त ख़बर हूंदी पर जेके असांजा परॾेह में वेठल आहिनि नाज़रीन उन्हनि खे ॿुधाईंदा हलूं त असां पाकिस्तानी चांहि पीअण जा ॾाढा शौक़ीन आहियूं चांहि पीअण खे पसंदि कंदा आहियूं पोइ भली उहो सुबुह जी चांहि जो कप हुजे शादी जी का तक़रीब हुजे या जॾहिं पंहिंजे पिरी प्यारनि सां मुलाक़ात कंदा आहियूं उन्हनि सां मिलंदा आहियूं पर हर चांहि अधूरी आहे ज़ीरा प्लस खां सवाइ जी हा कुझु रिश्ता ठहंदा ई हिक ॿिए जे लाइ आहिनि जीअं चांहि जे लाइ आहे ज़ीरा प्लस त असांजे महिमाननि खे हाणे घुराइण जो वक़्तु थी वियो आहे अॼु ईद स्पेशल में असां वटि तमामु ज़बरदस्त इंटरनेशनल सिंगर आयल आहिनि सेलिब्रिटीज़ आहिनि ऐं उन्हनि खे घुराईंदासीं उन्हनि सां थींदी कचहरी भोग ठका बि थींदो कुझु उन्हनि सां ऐं उन्हनि जी कुझु ज़ाती ज़िंदगीअ जे बारे में उन्हनि खां पुछंदासीं जंहिंखे सिंधी गीतनि जो शहनशाह बि चयो वेंदो आहे अव्हांजी भरपूर ताड़ियुनि में अची रहियो आहे ल्यू बिस्किट जे ताउन सां शमन अली मीराली।
वाह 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 वाह। गुलनि वारी सेज मां सजाए आयो आहियां, पंहिंजो घर सॼो घर ई सजाया आहे सॼो घर ई सिंगारे आयो आहियां। ऐं अॼु असां बि सॼो घर तव्हांजे लाइ सिंगारियो आहे। महिरबानी तमामु। अॼु हिन तव्हांजे प्रोग्राम में अची करे यकीन कयो बेहद ख़ुशी थी आहे। हाय हाय हाय। ऐं असांजी बि इहा दिली ख़्वाहिश हुई, ताहिर आराई साहिब खे चयोसीं शुरू वारे प्रोग्राम खां वठी त ईद वारे प्रोग्राम में असां सां गॾु शमन अली मीराली साहिबु अची वेंदो, असांजा भाग भला थी वेंदा। न बिल्कुलु, मूंखे तमामु बेहद ख़ुशी थी। ताहिर भाई असांजो पुराणो साथी आहे ऐं प्यारो माण्हू आहे। जेल जो साथी त न आहे, बसि कॾहिं कॾहिं क़ैद में हुयासीं कंहिं वक़्तु। क़ैद में हुयासीं। महिरबानी, थैंक यू। तव्हां गुलनि वारी सेज सजाए आया आहियो, असां गुलनि वारो सोफ़ो सजाए रखियो आहे तव्हां। महिरबानी कुर्ब। ऐं मुअज़्ज़िज़ नाज़रीन, असांजा जेके परॾेह में वेठल आहिनि उहे प्रोग्राम खे घणो इंजॉय कंदा आहिनि, उन्हनि जा कमेंट्स बि ईंदा आहिनि असांजे यूट्यूब चैनल ते, जेको धरती टीवी ऑफिशियल ते ही प्रोग्राम अवां ॾिसी रहिया आहियो। तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त शमन अली मीराली साहिबु त असां वटि मौजूदु आहे हिते। ऐं हाणे जंहिं सिंगर खे मां घुराइण वारो आहियां उहो सिंगर बि आहे, कंपोज़र बि आहे। जी हा, यानी जेको धुनियूं ठाहे करे सिंगर्स खे ॻाराईंदो आहे। तमामु बहितरीनु इंसानु, तमामु बहितरीनु कंपोज़र। तक़रीबन सिंध जा, पाकिस्तान जा जेके बि सिंगर आहिनि उन्हनि खे हिननि पंहिंजूं धुनियूं कंपोज़ करे ॾिनियूं आहिनि ऐं उन्हनि जा गाना सुपर डुपर हिट थी विया आहिनि। त लिव बिस्किट वारनि जो हिकिड़ो ॿियो महिमान इरफान समाओ। इरफान समो साहब तव्हांखे भलीकार चऊं था। लाफ्टर हाउस में शमन अली मीराली साहब सां तव्हां मुलाक़ात कई, तव्हां त हिते ई आहियो, पर जंहिं हाणे मां जंहिं गेस्ट खे घुराइण वारो आहियां उन सां हथ मिलाइण जी कोशिशि न कजो, छो जो उहो ताज़ो अमेरिका खां आयो आहे। सम्झ, परे परे खां ई उन सां मिली सघो था। उहो बि असांजो इंटरनेशनल सिंगर आहे, तमामु सीनियर सिंगर। असां उन्हनि खे बि नंढे हूंदे खां ईअं ॾिसंदा था अचूं, ॿुधंदा था अचूं। एवर ग्रीन आहे, असांजा वार अछा थी विया मथे, या कलर हणी घुमंदा था वठूं, कॾहिं कॾहिं कलर मुंहं ते बि वही ईंदो आहे कारो। असांजो लाफ्टर हाउस ईद स्पेशल आहे। ऐं नाज़रीन, हाणे जंहिं सिंगर खे मां पंहिंजे लाफ्टर हाउस में घुराइण वारो आहियां उहो ताज़ो अमेरिका खां आया आहिनि महीनो ॾेढ अॻु में। ऐं जीअं ई अमेरिका खां हिते पहुता त हिते लॉकडाउन लॻी वियो। तमामु बहितरीनु सिंगर, सीनियर सिंगर, अवांजी भरपूर ताड़ियुनि में अची रहियो आहे लिव बिस्किट वारनि जे ताउन सां अरशद महमूद। सभिनी खे ईद मुबारक। ताहिर आराई साहिब जे तरफ़ां बि ऐं हथ तां मिलाए छॾियो। हाणे असांजी का ज़िमेवारी न थी। बाबा असां रस्ते में ई हिक ॿिए सां भाकुर पाता मिलंदा। ख़ुशी जी ॻाल्हि कयो। ख़ुशी जी ॻाल्हि ख़ुशी जी ॻाल्हि इहा कयो त शमन अली मीराली साहिबु टिकटॉक ठाहिण खां अलावा अॼुकल्ह कहिड़ियूं मसरूफ़ियात आहिनि। इहा ॻाल्हि ॿुधो, यकीन कयो, इहो टिकटॉक जेको आहे न, मां तव्हांखे ॾिसी मां यार ही लॻा पिया आहिनि कम सां, मां सोचे पियो असां कहिड़ो थो तमामु ज़बरदस्त टिकटॉक ठाहे थो शमन अली मीराली साहिबु। तव्हांजे गाननि ते ॿिया माण्हू ठाहे मुश्किल। ख़बर अथव असल ॻाल्हि इहा हुई त हीउ जेको लॉकडाउन जेको थियो हिन में वांदा बि वेठा हुआसीं, घर में ई वेठा हुआसीं। पोइ चयोसीं यार मिड़ई यार पंहिंजे रूह खे ख़ुशि करणु, आर्टिस्ट तव्हां आहियो न, मज़ो न पियो अचे। तव्हांखे ख़बर आहे त हिकु राति असांजे लाइ वॾो मसइलो हूंदो आहे। असां रेस्ट करे सदाईं कंहिं न कंहिं प्रोग्राम में वेंदा आहियूं, कंहिं न कंहिं ख़ुशी में वेंदा आहियूं। पोइ मूं इहो सोचियो त यार मां चयो इहो सोराब ऐं अली इहे कमु करनि था। मां चयो हथनि जा ॿार असांजा चरिया आहिनि, इहे छा आहे, इहे छा था करनि। पोइ मूं ॾिठो, मां बि शुरू थी। ऐं हूअं बि वक़्त सां गॾु हलणु खपे। जीअं अरशद महमूद साहिबु आहे माशाल्लाह एवर ग्रीन, ही बि वक़्त सां गॾु गॾु हलनि था साईं। माशाल्लाह तमामु असांजो प्यारो दोस्त बि, महिरबानी, प्यारो सिंगर। थैंक यू वेरी मच साईं। तव्हां अमेरिका खां जॾहिं वापसि आयो, अचण सां हिते तव्हां लॉकडाउन हणाए छॾियो। ॿिए ॾींहुं फ्लाइटूं बंदि थी वियूं। जंहिं ॾींहुं मां हिते पहुतो आहियां, पहिरियों तव्हां अची विया हो। 18 तारीख़ हिते पहुतो आहियां, 18 मार्च ते। ऐं नेक्स्ट फ्लाइटूं जेको बंदि थी 20 मार्च ते इहो लॻी वियो सभु कुझु हालत थी। पर 23 मार्च ते लॉकडाउन 23 मार्च ते लॻो। अच्छा हा, माशाल्लाह तव्हां ख़ैर सां आयो न। जी अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह ख़ुशि करे यार। साईं इरफान समो साहिबु, तव्हांजो अॼुकल्ह छा मसरूफ़ियातूं? तव्हां त धड़ाधड़ एल्बम ठाहिया हूंदा ईद जा मुख़्तलिफ़ फ़नकारनि जा। सोराब हिन कोरोना मां हिकिड़ो फ़ाइदो असांजे फील्ड वारनि माण्हुनि खे इहो थियो आहे
त असां जेके आर्टिस्ट बिरादरी आहियूं सभिनी खे शिकायत हूंदी यार सॼी राति प्रोग्राम कयूं था टाइम कोन्हे को। टाइम कोन्हे। अलाह जो शुक्र आहे हिन कोरोना में मुकमिल इबादत करण जो टाइम मिलियो आहे। वाह वाह। ऐं जीअं घर में रहूं पिया त हूअं त मस्जिद में जमायत लाइ वेंदासीं उहा बंदि थी वई उहा ई त घर में 5 वक़्त निमाज़ हूअं त निमाज़ पढ़ंदा हुआसीं 2-3 पढ़ियासीं 2 मिस थी वियूं पर हिन कोरोना जे करे जेको इबादत जो मूंखे मौक़ो मिलियो आहे ख़ासि तौर ते त मां शुक्रगुज़ार आहियां अलाह पाक जो। त बसि घर में हुयासीं इबादतूं कयूंसीं आख़िरी ॾींहंनि में बसि हिकु जेके ज़रूरी कुझु सॉन्ग्स करणा हुया त निकिरी करे स्टूडियो में कया ईद जे लाइ माण्हुनि खे एंटरटेन बि कयूं कुझु हिन माहौल खां ॿाहिरि था करूं कोरोना खां। असां बि कोशिशि कईसीं त ईद स्पेशल लाफ्टर हाउस में सौराब साहब हिन सां हिकिड़ो वॾो फ़ाइदो हिकिड़ो इहो थियो आहे त पोल्यूशन घटि थी आहे। हा छो त टाइमिंग जे हिसाब सां ऐं माण्हुनि खे हिकिड़ो टाइम जो हिन पाबंद कयो आहे त 5 बजे ताईं जेको बि कुझु करिणो त 5 बजे ताईं कयो। सही। ऐं सुबुह तव्हां नमाज़ पढ़ण खां पोइ उथो 6-7 बजे तव्हां दुकान खुले यार कराची ईअं ई थींदो पहिरियों ईअं ई थींदो। असां बि हेॾां होटल खोलियो आहे टपाल मेज़बान जे ताउन सां होटल खोलियो आहे हेॾां तव्हांखे चांहि बि पीआरींदासीं। छो जो शाम जो टाइम आहे त शाम जे टाइम में राति जे टाइम में चांहि पीबी आहे ज़बरदस्त। ऐं टपाल मेज़बान प्रीमियर डस्ट हुजे त वरी क्या ई बात है। क्या बात है साईं। हे टपाल मालिक आफ्ताब भाई ये असां तमामु प्यारो दोस्त आहे आफ्ताब टपाल ऐं हिन जी चांहि जेकी आहे मां नंढे हूंदे खां पीअण शुरू कई। अॼु ताईं मां हीअ टपाल पींदो आहियां। चांहि पी वॾा थिया आहिनि जी अल्हम्दुलिल्लाह माण्हू खीर पी थींदो मां चांहि। वाह साईं शमन अली मीराली साहिबु तव्हांजो कलाम मां नंढे हूंदे ॿुधो हुयो हाणे बि हिट आहे उहो ओ मूंखे रोआरण वारा नेठि तूं बि रोईंदे उहो हमरा रुनो बाद में न तव्हांजो कलाम ॿुधी। यार हिकिड़ी ॻाल्हि मां तो ॿुधायां त ही हिकिड़ा अहिड़ा कुझु गीत आहिनि सो ही हुई शाइर जी हिकिड़ी शाइरी हुई उन जी सोच हुई। सो मूंखे शाइरी मिली मां ॻायो पोइ हाणे ख़बर न आहे शाइर सां कहिड़ी हालत थी। उहो शाइर माना ईअं सम्झो पारातो थी वियो पाण ई। न असल में सौरभ हूअं बि ख़बर अथव शाइर त आवाम जी दिलनि जी तर्जुमानी कंदो आहे। भले उन शाइर जो महबूब न रहंदो हूंदो लेकिन बाक़ी काफ़ी आशिक़ान जा महबूब रोना हूंदा। हा बिल्कुलु। ऐं शाइरी बि ज़बरदस्त साईं शमन अली मीराली साहिबु हिकिड़ो कलाम मां ॿुधो मुंहिंजे महबूब खे वञी चओ सिक ॾाढी लॻी आहे। असां छो चऊं वञी साईं तव्हां नंबर न आहे हुनजो एड्रेस न आहे। यार ॻाल्हि ॿुधो न का बि मैसेज को सवाइ जीअं अॼु हिते मां हिते हिन शो में आयो आहियां त मूंखे बि को मैसेज मिलियो न मैसेज चवरायो अचो हा त अचो सो मुंहिंजे महबूब खे वञी चओ सिक ॾाढी लॻी आहे। असां इहे कम कयूं डिफेंस में मंगला न हुजनि असांजा। पर यार असां वटि बि अची वियो राशन जिते मिलंदो आहे हथड़ा उते टंगींदा हूं हथड़ा उते टंगींदा हूं हथड़ा उते टंगींदा हूं मैट मिटन खे सजींदा हूं हथड़ा उते टंगींदा हूं मैट मिटन खे सजींदा हूं राशन जिते मिलंदो आहे हथड़ा उते टंगींदा हूं हथड़ा उते टंगींदा हूं। छा आहे म्यूज़िक छा थो वॼे ॻायो छा था केरु आयो ईअं थी ॿियो हथु कोन थो ॾिया तव्हां हेॾा भला। असल में हिकिड़ो मिंट पुटु उस्ताद बिठो आहे थियो असल में इहो आहे जो अॼुकल्ह जेको आहे राग सुरीलो माण्हू बुख थो मरे थो ख़बर आई आहे। असां जहिड़ा बेसुरा ॻाईंदा माशाअल्लाह माल ई माल हूंदा। हे सिंगर आहे बाक़ी छा हे छा आहे इहो छा आहे साज़ आहे को साज़ थो लॻे छा आहे ही साज़ आहे जॾहिं ॻाईंदा आहियूं त ही साज़ आहे। इहो कहिड़ो साज़ आहे? जॾहिं असांखे को फंक्शन न हूंदो आहे त हिन में ज़ैतून लाड़काणे जा ज़ैतून। यार तव्हां कलाम ॻाईंदा आहियो जेको तमामु बहितरीनु कलाम आहे शमन अली मीराली साहिब जो। मुलाज़ा फरमायो प्यार जिते मिलंदो आहे पखड़ा उते सही शमन साहिब खां पहिरियां पाण उस्ताद अल्लाह से हिनखे हयाती ॾे इन खां पहिरियां इहा धुन मां ठाही हुई। तव्हां जी साईं जंहिं ज़माने में बोड आई मूंखों ॻारायो बि तव्हां हुयो यादि बसि सीनियर हाणे केतिरो शकी थिए साईं अल्लाह अरशद महमूद साहिब असां वेठो आहे हिकु जहिड़ी तव्हां कमीस पाया आहियो हिकु त इहो कुदरत जो मेला कुदरती मेला साईं बि पूरी दुनिया घुमियो आहे मां बि ताज़ो अमेरिका मां हाणे आहियो आहियां जेके किरोना आई न किरोना दौरान मां बि अमेरिका यकीन कयो इहा ॻाल्हि आहे काॾे वेठो इहो शागिर्द आहे तव्हांजो छा हिनखे राग सेखारींदा तव्हां पाण सिखियल आहियो? जी बाबा। कंहिंखां सिखिया राग? तमामु वॾा वॾा फनकार जीअं पंहिंजो उस्ताद बड़े ग़ुलाम अली ख़ान
उस्ताद फतेह अली खान साहब, उस्ताद जेको आहे सो पंहिंजो गुलज़ार अली खान, हाँ? गुलज़ार खान साहब तमामु वॾा, इन वॾी मिलण जी कोशिशि कई, मां मिली न सघियुमि उन्हनि सां गॾु। यार तव्हां कहिड़ा कहिड़ा माण्हू अची विया आहिनि साईं इरफान समूह साहब, अहिड़ा फनकार तव्हां सां कॾहिं मुंहुं पिया आहिनि कॾहिं? अच्छा, काॾे वई? खोड़ टकरा अहिड़ा फनकार राशन था विराइनि विया मां ॾिसी आहियो ॿ माण्हू आहिनि गाॾीअ ते आया आहिनि राशन जूं बोरियूं अथनि वॾियूं हे पूरो ॻाल्हाए कोन थो सघे, ॻाईंदो कीअं? हिन जो हिट थी अच्छा, ॿुधायो देखा जो देखा तो उन्हें उतो न्यू देखा देखा जो जो चेना तेरा मौसम में प्यारा लगा देखा जो चेना तेरा मौसम में प्यारा लगा कांच में उनका तेरे तारा लगा देखा जो चेना तेरा अरे बाबा वो कलाम जा बोलन देखा जो चेहरा तेरा, तव्हां छा था ॾेखारियो? को बि फनकार सुपरस्टार वेठा आहिनि हिते, फनकार पहिरें जे जोड़ जा वेठा आहिनि, शमर अली मीराई साहब ताजदार फनकार आहे, करे ॾेखारे इहा शइ। हर फनकार जी हिकिड़ी पंहिंजी ख़ूबी हूंदी आहे। तव्हांजी इहा ख़ूबी आहे जी, इहा खामी आहे तव्हांजी? खामिया ये जट्टा नहीं है हो सके कमाए न के हो सके तो हो सके अल्लाह अल्लाह अॻिते बि त हलो, अल्लाह हो सके छा? असांखे तव्हां कीअं घुरायो? असां किथे घुरायो था? असां त हिननि लेजेंड फनकारनि खे घुरायो। बाबा लेजेंड घुराए आया त हिक ई ट्रक में आऊं न, हिन जूं गाॾियूं अॻु हुई, पोइ जेके ट्रकियूं हुन में असां रस्तो साॻियो। हाँ रस्तो खान साहब वेठो आहे, खान साहब इरफान समूह साहब जेको साहब दिलि मूसीकार बणिया तमामु। हाणे हिननि ऑडिशन बि कयूं तमामु घणियूं फनकारनि जूं, बिल्कुलु तव्हांजी बि ऑडिशन थी वञे हिते? हाणे उस्तादनि जी ऑडिशन थींदी आहे। उस्ताद खान साहब कहिड़े राग मां तव्हां कलाम ॻाईंदा हो? से राग मां हे जेको राग आहे इहो आहे तिलक चाड़ी राग। तिलक चाड़ी राग किथां जो राग आहे? हैदराबाद जो आहे? हैदराबाद तिलक चाड़ी तव्हां वेंदो न, हा चूड़ियूं उतां मिलंदियूं, हैदराबाद जी मशहूरु चूड़ियूं। अच्छा ही तिलक चाली राग आहे ऐं जेको ठाठ आहे उहो चूड़ी आहे। चूड़ी चूड़ी हा, उन मां ॿुधायो कुझु भला। अचे देखा जो देखा जो आहा देखा जो ओ देखा जो देखा जो चेहरा तेरा मौसम भी प्यारा लगा, देखा जो चेहरा तेरा मौसम भी प्यारा लगा खानों में ठहरा मुझको प्यारा लगा। तव्हांजे अहिड़े बेसुरे आवाज़ जे करे ऐं अहिड़ा फनकार अचण जे करे शमन अली मीराई साहब सोग में कारो जोड़ो पाया आहियो सही हो ऐं वरी चवंदो बि आहे ही कारो वॻो यारो मूंखे इश्क पारायो आहे। इहो चई ॾेखारियो तव्हां कलाम। अच्छा पाण में हूं उस्ताद बेन सुनो आई तू अरे अरे ॻाल्हि आहे जेका इन शागिर्द चो तो चए अरे पुट उस्ताद खे इन चो उस्ताद वॾा फनकार वेठा आहिनि हिते, उस्ताद माण्हू ईअं चइबो असां थोरो सुर में न आहियो। हिन ख़बर न आहे तव्हांखे त क़दुरु आहे असांजो। हा हाय हाय खान साहब असां तव्हांखे ॾिसी ॾिसी ॻाइण शुरू कयो आहे। शमन अली मीराई साहब कलाम ॿुधायो इहो सजण साईं मिठा हाय माण्हू हा ॿुधायो। सजण साईं मिठा माण्हू, सजण साईं मिठा माण्हू, ग़रीबनि जी तोखे पारता ओ फकीरन जी तोखे पारता को मिट दई ओ सजन साईं मिठा माण्हू गरीबन जी तोखे पारता जेको नहीं सरी सके बिस्मिल्लाह नाले अल्लाह जे ॻाल्हि ॿुधो सही जेको सरी सके नाले अल्लाह जे होॾे थी बीह तूं ॻाल्हि हिकिड़ी ॿुधो ॻाल्हि ॿुधो कहिड़ो न हले थी हिन ॻाल्हि त ॿुधो। हिते ज़ाहिर आहे तोखे रखियल गुल मिलंदा, पैसा कोन मिलंदा। कोशिश माण्हू करे साईं फनकारनि जी ओ वैल्यू साईं। ख़तम न कयो यार। ॻायो भले जेतिरो ॻायो था इहो पिन न कयो यार। इहो इहा ॻाल्हि मां अहिड़ी बूथ में छबी हणंदो सां सही पिन असांजो नंढे लाको वठी अबन डलन जो धंधो आहे गहण हाणे शुरू उहो कमु कयो यार हेर करो। फनकार आहिनि असल में असां मेलनि वारा जेके ॿाहिरि वञी करे कंहिंजो ॿारु पैदा थियो। अच्छा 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 उहे फ़क़ीर फनकार न न
साईं हे छा अस्सलाम वालेकुम ईद मुबारक वालेकुम सलाम खैर मुबारक। साईं हिकिड़ो फिल्म पहले खां मुछूं अची जो गंजी टंगणी आहे कंजी टंगणी छा थो चए मुंहुं वठी ॾियो गंजी उस्तादनि जे नाले इहो चवंदो विच में उस्तादी एने विच में ॿिया अहिड़ा कलाम चवंदा नी हिते पतकी मनंदे अनु तव्हां खां भलो मां ॻाईंदो आहे ॿुधाई कलाम हाँ हुई राग जो जवान लगा साबो हिन होटल में दिलो बीठो आहे खीर थो विञाए ॾिसो खीर थो विञाए बाबा हे पंहिंजे लाइ सही आहे अनु हे जेको पिन थोर असां घणो कमाईंदासीं अनु हिन वठी हल पाण सां गॾु यार इनखे ठीके ते खणोसि ठीकु आहे खणो था हिनखे। ॿियो साईं साहब तव्हां असांजी इज़त न कंदा हो उहो तव्हांजो हुतां भले न कयूं पर यकीन कयो असां वटि टाइम ई न आहे एॾा माना असांखे प्रोग्राम आहिनि एॾो माना असांखे हाणे जेको आहे, तव्हां माशाल्लाह सुठो बोर कयो बहितरीन माशाल्लाह असां अञा वधीक करे था सघूं हाणे असां चाहींदासीं असां अञा वधीक करे था सघूं बोर न असां फनकारनि वटि टाइम घटि आहे तव्हां असांखे बोर कयो असां तव्हांखे थोरो शर्मिंदो करण था चाहियूं तव्हांजे साम्हूं हाणे अरशद महमूद साहब कलाम ॿुधाईंदो ऐं पोइ ॿुॾी मरिजो मां तव्हां पाणी घुरायो हिते साईं सरकायो अचो असां साम्हूं ई ॿुधंदासीं तव्हांजी भरपूर तारीन में अरशद महमूद अचो सही सही दिया त दुनिया में हुल थी वेंदो आहे दिल टुटंदी आहे त जीअण मुश्किल थी वेंदो आहे दिल टुटंदी आहे त जीअण मुश्किल थी वेंदो आहे दिल लॻंदी आहे त दुनिया में हुल थी वेंदो आहे दिल टुटंदी आहे त जीअण मुश्किल थी वेंदो आहे दिल टुटंदी आहे त जीअण मुश्किल थी वेंदो आहे पहिरियों सुठो कोई प्यार ॾुखियो आहे जीअण लाइ संसार ॾुखियो आहे पहिरियों सुठो कोई प्यार ॾुखियो आहे जीअण लाइ संसार ॾुखियो आहे रब ॼाणे ज़हर ज़िंदगीअ जो पल पल थी वेंदो आहे दिल टुटंदी आहे त जीअण मुश्किल थी वेंदो आहे दिल टुटंदी आहे त जीअण मुश्किल थी वेंदो आहे दिल लॻंदी आहे त दुनिया में हुल थी वेंदो आहे दिल टुटंदी आहे त जीअण मुश्किल थी वेंदो आहे दिल टुटंदी आहे त जीअण मुश्किल थी वेंदो आहे रब करे मजबूर न एड़ो कंहिंखे ख़ुदा ने सूर न एड़ो रब करे मजबूर न एड़ो कंहिंखे ख़ुदा ने सूर न एड़ो मिसकीन जे लाइ मोहबत जो वॾो मुल्क थी वेंदो आहे दिल टुटंदी आहे त जीअण
जुल्फ़कार मंगी न रुआरे शलक के जिंदगी न रुआरे जुल्फ़कार मंगी न रुआरे शलक के जिंदगी न रुआरे इन जीवन जो को बेलो ही भूलती वेंदो आ दिल टुट दिया त जीअण मुश्किल थी वेंदो आ दिल टुट दिया त जीअण मुश्किल थी वेंदो आ दिल लॻंदी आ त दुनिया में भुल थी वेंदो आ दिल टुटंदी आ त जीअण मुश्किल थी वेंदो आ दिल टुटंदी आ त जीअण मुश्किल थी वेंदो आ दिल टुटंदी आ त जीअण मुश्किल थी वेंदो आ। वाह वाह ताड़ियूं तमामु ज़बरदस्त। त हाणे वक़्तु थियो आहे हिकु शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो। इन ब्रेक जे दौरान तव्हां ॾिसंदव ल्यू बिस्किट ठाहिण वारनि जे तरफ़ां जेके उन्हनि बिस्किट ठाहिया आहिनि गाला ज़ीरा प्लस ऐं कैंडी। सो वक़्तु थियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो। मिलूं था ब्रेक खां पोइ। वेलकम बैक आफ्टर शॉर्ट कमर्शियल ब्रेक में वञण खां पहिरियां असां तव्हांखे ॿुधायोसीं त इरफान समो साहब खां हिकिड़ो पुछंदासीं को वाक़ियो थियो इन्हनि सां। अरशद महमूद साहब बि हिते मौजूदु आहे। शमल मीराली साहब उन्हनि उहो न ॿुधो हूंदो जेको तव्हां सां थियो हुयो सांगड़ जे गेस्ट हाउस में जॾहिं तव्हां वॉइस ऑफ सिंध कंदा हुयो। जिन्नात कीअं चिंबड़ी तव्हांखे? इहो वाक़ियो मशहूरु एतिरो न आहे जेतिरो हिनखे ताहिर मशहूरु कयो आहे। ऐं आख़िर में हाणे जेका छानबीन खां पोइ जेको आख़िरी रिज़ल्ट आयो आहे त हिन सॼे वाक़िए जे पोयां जेको असुलु हथु हो उहो ताहिर जो। ऐं हीअ त मुंहिंजा पीर भला हुआ ऐं को मुर्शिदनि वारो हुयुसि त मां बची वियुसि। अदरवाइज़ हिननि मुंहिंजे मरण जो पूरो बंदोबस्तु कयो। त छा थियो छा हुयो? थियो इहो त प्रोग्राम असां ऑडिशन करे जीअं पहुतासीं रूम ते त राति जो तक़रीबन मानी खाई राति जो 12 साढा 12 मतिलबु सांगड़ 12:30 ईअं लॻो अधु राति गुज़री वई। राति जो थियो त मां ईअं कंप्यूटर लैपटॉप ते वेठो कुझु सेटिंग वेठो कयां पियो त गाना बना हेॾे होॾे कयां त यासिर कश्तू मूंखे कंधे खे ज़ोर ॾेई रहियो त दरो हिकु दफ़ो खड़को दरो खड़कियो त मां वरी सुनी सुनी करे ॻाल्हि करे 2-3 मिंट खां पोइ मुंहिंजे कमरे जो दरवाज़ो जेको आहे न धक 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 ईअं करे वरी गुम थिया। इते मां पंहिंजो पाण खे समेटणु लॻुसि त मां चयो अलाह रहम करे हीअ एॾी पूरा हिकु हिकु भित हेॾी मां चयो हीअ अलाए कहिड़ो माहौल आहे। उन खां पोइ जीअं न की 25-30 माण्हू ॿाहिरि भॼंदा आहिनि कॉरिडोर में उहे भॻा। अच्छा भॻा मां चयो माण्हू जो हुजे त मां तकर में दर खोले ॾिसां त ज़ाहिर त थिए न। मूंखे उते ॾिठमि ॿाहिरि त पक थी वई त बाबा हीअ का जिन्नात आहे। अच्छा पोइ मां यासिर खे चयमि यासिर मां चयो सुम्ह चुप करे कंबल मथां पातुमि। कंबल मथां पाए हेॾां बि कंबल बंदि कयुमि हेॾां कंबल बंदि कयुमि। वरी ॿीहर एॾो स्पीड सां दर खड़कियो ऐं आवाज़ बूटनि जा आवाज़ आया। पोइ त मां न कई हम न कई तम बसि उहो कंबल हीअं ॻिच में पाए ऐं मां चयमि हाणे ॿियो त हिते का वाई वारस कोन्हे असांजो ताहिर ॾे भॼां। हिननि जे कमरे ॾे जीअं मां भॻुमि न त ताहिर वरी पंहिंजे छोकिरनि सूधो शाइक वारा सभई हुया वसीम वारा उन्हनि सूधो हे ॿाहिरि निकितो थियो त इरफान भाई भॼ पे जिन आहिनि। अरे मां त ख़ुदा जी मारे भाई मूंसां बि इहो छरा तव्हां बि भॻो उहो बि हो निकिरी आया ॿाहिरि सॼी राति पोइ मां हिनखे चयो मां ॻाल्हि आहे गॾिजी था रहूं। मां चयो हिकिड़े कमरे में असांखे हिकिड़े कमरे मां ताहिर भाई सां गॾु सुतुमि त मूंखे थो चए ॾे ख़बर घुरंदे अञा अॻिना सेपरेट रूम भला। मां चयो मां तोबा कई असां। पोइ आख़िर में मूंखे ख़बर पई साल ॿिनि खां पोइ त इहो अहिड़ो किसो हिन अमीर अली सां बि कयो मीरपुर ख़ासि में खान साहिबु अमीर अली ख़ासि। अच्छा नवाब शाह में उन सां थियो नवाब शाह में मूंसां सांगड़ में। पोइ सॼो इन कार्यवाही जे पोयां जेको चकर हुयो असल जेको मास्टर माइंड हो हू ताहिर हुयो। मतिलबु जिन्नात न हुई तव्हांजा इहे माण्हू रखियल हुया जेके साईं हे जिन्ननि को घटि आहिनि छा? न हिन वटि इहो सोराब मां सही तव्हां ॿुधायां त हिन वटि जिन बि आहिनि जिनड़ियूं त तमामु घणियूं। वाह वाह ईअं साईं तव्हां सां बि कॾहिं को वाक़ियो थियो हूंदो असां सां बि वाक़िया घणा थींदा आहिनि। ॾिसो अची वियो हिते होटल असांजो
ओके ये वठो फोटो कढो हिते कढो हिते साम्हूं फोटो कढो थियो अचो हितो थियो फोटो हाणे केरु अरे वाह केरु आयो हेॾे ॻाल्हि त ॿुधो खींचे हिते फोटो ईअं कीअं असांजे घर में घिरी आया हुआ यार हे ॿी जिन्नात टकरी आहे असांखे ये जिनन जो बाबो आहे आधा है हे फोटो साम्हूं अरे बाबा हे ॾिसो मां तव्हांखे चयो न मां तव्हांखे चयो त बीमारी सॼी हीअ आहे ही कोरोना हेॾे माना इहो जरासीम लॻो आहे मूंखे हेॾे पुटु ॾेखार डॉक्टर साहब जी ॿी का बि तकलीफ़ कोन्हे हा। ॾांठ में सूर आहे ॾिस कीड़ो त न आहे पुटु हा कीड़ो त तोखे आहे पर ॾाठ में न आहे ॾाठ में कीड़ो न आहे बाक़ी कीड़ो माशाल्लाह पाड़े जे मुहांड ते बि आहे हिनखे बि चेक करे सघिजे थो न लॻो साईं न लॻो खिल नथी अचे न लॻो जंहिंखे अलाह न खिलाए असां छा खिलाईंदासीं न लॻो साईं साईं हेॾे ॻाल्हि त ॿुधो पैसा त ॾियो छो छाजा पैसा एडवांस वरिता अथव न इलाज ॿुधायो न छा मां डॉक्टर न आहियां मां चरियो आहियां पाण गिदू बदर मां भॼी आहियां ईअं कीअं साईं साईं इरफान समो साहिब खां त वाक़ियो पुछियोसीं ॾाढो सुठो ॿुधायो त जिन्नात हिननि ते हमिलो कयो हुयो हाणे हिननि खां हिकिड़ो कलाम बि ॿुधूं जो ॻाईंदा बि ॾाढो सुठो आहिनि ॾाढो सुठो ॻाईंदा आहिनि इन करे ॿियनि फनकारनि खां सुठो ॻाराईंदा बि आहिनि कंपोज़र बि आहिनि त साईं हाणे असांखे को कलाम बि ॿुधायो त महिरबानी थींदी तव्हांजी हाज़ुर हाज़ुर अचो